नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। बोलिए बाल कृष्ण लाल की जय। बोलिए सतगुरुदेव महाराज की जय। बोलिए श्रीमद् भागवत महापुराण की जय। बोलिए परम पूजनीय माँ शक्ति चंपा शास्त्री जी महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम। कि धर्म प्रेमी बंधुओ, कि इस पावन और पवित्र राधा कृष्ण जी दे मंदिर विच श्रीमद् भागवत कथा दा पान करने दा सौभाग्य प्राप्त होया। और परम पूजनीय श्री सतगुरु देव जी दे मुखारबिंद चों भागवत भी दस्से दा ऐ कि भागवतम कथा रसामालम च पीबतम, कि भागवत गी सुनना नहीं, एह्दा पान करना। कि भागवत कथा रसामालम च पीबतम, कि इस भागवत रूपी इस रस दा जेह्ड़ा पान करदा, दसदे ओह् इंसान जन्म जन्मांतर दे कीते दे ओह्दे पाप जेह्ड़े न ओह् भस्म होई जंदे। क्योंकि एह् भागवत कोई सधारण नहीं, एह् साक्षात उस पार ब्रह्म, उस अखंड नायक परमात्मा श्री भगवान श्री कृष्ण दा स्वरूप ऐ। और बंधुओ, ओह् भी महाराज जी दे मुखारबिंद चों सुनने दा सौभाग्य प्राप्त होया। और मेरे कन्नै बैठे दे मेरी गुरु भैन साध्वी जी, कि इंदे चरणें च मेरा कोटि कोटि प्रणाम। और मेरे कन्नै गै मेरे छोटे भ्राऽ गुरु भाई संजू शास्त्री जी, कि जेह्ड़े अपनी वाणी दे कन्नै बड़े पवित्र शब्द सुना दे हे कि बंधु, शब्द इक भी इंसान पकड़ी लैना ते इंसान दा जीवन बदल जंदा। अगर अस उसी मन कन्नै श्रवण करांगे। बड़ा सुंदर शब्द गा दी ही कि रब्बा मेरे दिल दा महरम तू। रब कौन? सतगुरु। कि सतगुरु इस दिल दा महरम ऐ। क्योंकि जिन्ना चिर इंसान दे उप्पर सतगुरु दी किरपा नेईं होंदी, इन्ना चिर परमात्मा दी किरपा भी ओह्दे पर नेईं हो सकदी। चाहे कोई किन्ना भी पढ़ लैग कि पोथी पढ़ पढ़ जग मुआ, पंडित भया ना कोई, ढाई अक्षर राम के पढ़े सो पंडित होई। कि जेह्ड़ा इंसान सतगुरु दी शरण बिच जंदा ते सतगुरु केह् करदे? इस जीव गी कामां दे उप्परों हंस बनाई ओड़दे, हंस बनाई ओड़दे। क्योंकि बिना संत दी शरण बिच गेदे साढ़ा जीवन जेह्ड़ा ना, ओह् बदलना नहीं। बड़ी सुंदर चर्चा करा दे हे, मन करदा कि सुनो, पर देवी जी हुंदी आज्ञा होई कि 10-15 मिनट वास्तै, क्यों कि अस देवी हुंदे चरणें च धूड़ बी नहीं बन सकदे, क्योंकि जिनें इस संसार दा त्याग कीते दा ऐ। क्योंकि अस लोक घ्रिस्ती बिच, जंजालदारी च फसे दे आं। और बंधु, विचार करना, इस घोर कलयुग बिच संसार परिवार गी छोड़ के भगवान दा नां लैना कोई सौखा नहीं। एह् रस्ता बड़ा औखा ऐ, दिक्खने गी बड़ा आसान लभदा। कबीरा भगति दूर है, जैसे पेड़ खजूर, चढ़ जाए ते चाखे प्रेम रस, डिग जाए ते चकना चूर। क्योंकि सब देवी दे सामने बोलदे झक्क लगदा, क्यों कि जिनें घर परिवार गी छोड़ियै सिर्फ उस परमात्मा दा, इक सतगुरु दा सहारा लेदा। दुनिया दे सहारे बड़े होंदे, पर बंधु, संत दा सहारा कौन होंदा ऐ? इक परमात्मा। और दसदे, रामायण दे बिच लिखे दा कि कर्म प्रधान विश्व करि राखा, जो जस करही तैसे ही फल चाखा। क्या आखा दे कि कर्म प्रधान विश्व करि राखा, जो जस करही तैसे ही फल चाखा। कि बंधु, संसार विच कर्म जेह्ड़ा ना, एह् प्रधान है। और कर्म का फल इंसान को भोगना ही पड़ेगा। कि साढ़ा सच्चा मित्र, सच्चा साथी कौन है? साढ़ा कीते दा कर्म। कि बंधु, अगर कर्म अच्छा कीते दा होग, ते परमात्मा ने सुख देना। अगर असें कर्म गी बुरा कीते दा, साढ़े कर्म ने गै सानू दुख देना। क्योंकि कर्म इंसान दे कन्नै चलदा। शरीर, परिवार, धन दौलत इत्थै रह जानी, इन्नै कन्नै नहीं चलना। पर इस शरीर कन्नै कीते दा कर्म जेह्ड़ा ना, जन्म जन्मांतर तकर साढ़े कन्नै चलना, जन्म जन्मांतर तकर। साढ़े बिच मेरे छोटे भ्रा भी साहब होर बड़ी सुंदर चर्चा करदे भागवत दी भी। अस चाहांगे कि इंदे कोई इक भजन कोई सुनगे, क्योंकि बड़े सुंदर भजन गांदे न, जागरण करदे न और सत्संग करदे न। क्योंकि हर इक इंसान कोलों कुछ ना कुछ सुनने गी लभदा। क्योंकि सुनने कन्नै इंसान दा ज्ञान जेह्ड़ा ना, ओह् बधदा। हर इक इंसान कोलों कोई ना कोई चीज अच्छी लभदी, पर लब्भनी केल्लै ऐ? जिसलै अस उसी सुनांगे। कि कर्म, कि बंधु सुनांदी, सिर्फ 10 मिनट दी कथा ऐ, क्योंकि देवी होर बैठे दे न। आखदे जिस समें कौरवें और पांडवें दा युद्ध खत्म होया, सारे कौरव जेह्ड़े 18 दिनें खत्म होई गे। कैह्दे कन्नै? भगवान दी निंदा करने कन्नै, संत दी निंदा करने कन्नै, संत दा परित्याग करने कन्नै दुर्योधन दा सर्वनाश होई गेआ। कुदा त्याग कीता? विदुर जैसे संत दा। विदुर दिक्खने गी सधारण उसी लभदे हे, पर विदुर जैसा ज्ञानी कोई नहीं है। ते भगवान ने भी सोचेआ कि जिन्ना चिर विदुर इंदे बिच रैह्ग ते इन्ना चिर इ'नें मरना नेईं, ते की निं में इंदे कोलों कोई ऐसा पाप करवां, कोई ऐसा पाप करन कि जेह्दे कन्नै इंदा सर्वनाश हो जा। ते केह् कीता? विदुर कौन ऐ? इक संत ऐ। और बंधु, जेह्ड़े लोक संत दी निंदा करदे, संत दा अपमान करदे, आखदे उस इंसान दे कुल तबाह हो जंदी। कि संत का निंदक महा हत्यारा, संत का निंदक परमेश्वर का मारा। बंधु, भगवान दी निंदा होग ते भगवान सहन कर लैंदे। शिशुपाल ने भगवान दी बड़ी निंदा कीती, पर भगवान ने सहन कर लेई। पर भगवान आखदे, जिसलै कोई मेरे संत दा अपमान करदा, भगवान आखदे, ओह् मेरे कोलों सहन नहीं होंदा। रावण राम दी निंदा करा दा ऐ, पर राम गी क्रोध नहीं आया। पर जिस समें रावण ने हनुमान जी दी निंदा कीती, हनुमान जी गी कष्ट दित्ते, पर हनुमान जी, प्रभु आखा दे, मेरे कोलों संत दा अपमान जेह्ड़ा ना, ओह् सहन नहीं होंदा। आखदे पांडव जित्त के जिसलै हस्तिनापुर बिच आए, ते पैह्ला मेल कुदे कन्नै होया? धृतराष्ट्र कन्नै। धृतराष्ट्र भगवान गी पुच्छन लगे, प्रभु, कि मेरे सारे पुत्र युद्ध बिच खत्म हो गए, कारण केह् ऐ? कि प्रभु, मेरे 100 पुत्र हे, पर सारे युद्ध बिच खत्म हो गए न, इक भी मेरा पुत्र नहीं बचेआ। भगवान आखन लगे, धृतराष्ट्र, तेरा कसूर नहीं, तेरा कर्म गै कोई ऐसा होए दा ऐ, तेरा कर्म कोई ऐसा होए दा ऐ। कि बंधु, परमात्मा ने मनुष्य शरीर देना ऐ, पर कर्म साढ़े हत्थ ऐ। कर्म गी चाहे अच्छा करिए, कर्म गी चाहे बुरा करिए, कर्म साढ़े हत्थ ऐ, कर्म दा फल साढ़े हत्थ नहीं। धृतराष्ट्र आखा दे, कन्हैया, कारण केह् ऐ? मेरे सारे पुत्र खत्म होई गे। और मी ते अज्ज पता चलेआ कि तू परमात्मा है। बंधु, भगवान दी ते संत दी पहचान नहीं होंदी। संत दी और परमात्मा दी पहचान ओह् कर सकदा कि जिदे पर परमात्मा दी बड़ी मती कृपा होवै। संत दी पहचान करना बड़ा मुश्किल है। संत दी पहचान ओह्दे कपड़े पर नहीं होंदी। संत की पहचान उसके आचरण और उसकी वाणी के द्वारा जानी जाती है। संत दी पहचान होंदी ओह्दे कर्म दे द्वारा। धृतराष्ट्र भगवान गी आखा दे, प्रभु, कारण केह्? भगवान आखन लगे, धृतराष्ट्र, कोई तेरा कर्म ऐसा है। आखन लगे, प्रभु, केड़ा कर्म? भगवान आखन लगे कि धृतराष्ट्र, इस इंसान गी गै नेईं, कि परमात्मा गी भी कर्म दा फल भोगने पैंदा ऐ, क्योंकि संसार केह् ऐ? एह् कर्म क्षेत्र ऐ। और इस कर्म क्षेत्र विच जैसा अस बीऽ पांगे, ऐसी गै असें फसल जेह्ड़ी ऐ ना, ओह् कट्टनी ऐ। जैसा अस बीऽ पांगे। धृतराष्ट्र भगवान गी पुच्छन लगे, प्रभु, तुस ते परमात्मा हो, मिगी दस्सो, मेरे कोल केह्ड़ा ऐसा कर्म होए दा? भगवान आखन लगे, धृतराष्ट्र, अपने कर्म गी हून पुच्छ नेईं, क्योंकि कर्म जिसलै इंसान करदा, खुश होके करदा, पर जिसलै कर्म दी सजा मिलदी, उसलै इंसान तड़फदा, रोंदा, पर बेला था नहीं आना। भगवान आखन लगे, धृतराष्ट्र, अज्ज दा नेईं, अज्ज तू 70 जन्म पैह्ले दा तेरा कोई कर्म ऐ। और बंधु, एह् मनुष्य शरीर किन्नी देर बाद लभदा? भागवत विच दस्से दा कि 72,000 करोड़ साल दे बाद, 72,000 करोड़ साल दे बाद एह् मनुष्य दा चोला मिलदा, और अगर ओह् भी जीवन च अच्छा कर्म कीते दा होग। केई जुग निकल जाने, लक्खां जुग निकली जंदे, पर बंधु, एह् मनुष्य शरीर सानू बार-बार नहीं लब्भना। अज्ज शरीर ऐ ते ऐसा कर्म करके जाओ ताकि दुनिया याद करे। ऐसा नहीं है कि ऐसा बुरा कर्म करके जाइए कि जाने दे बाद भी लोग निंदा करन। भगवान आखदे, "धृतराष्ट्र, अज्ज तू 70 जन्म पैह्ली।" आखे, "तुसें कि'यां पता?" भगवान आखदे, "तेरे 70 जन्म नेईं, तेरे हजारें जन्में दा कर्म परमात्मा गी पता साढ़े दा कि असें केह्ड़ा कर्म कीते दा।" भगवान सुनान लगे, "धृतराष्ट्र, तेरे पुत्र मरने दा कारण केह् ऐ कि तेरा कर्म कोई ऐसा होया?" आखन लगे, "प्रभु, केह्ड़ा कर्म होया?" भगवान आखन लगे कि धृतराष्ट्र, अज्ज तू 70 जन्म पैह्ले तू इक राजा है और तू राजा बड़ा धर्मात्मा है। धर्मात्मा कुसी आखदे कि जो धर्म कार्य करता है। पर बंधु, ऐसा नहीं होवे कि धर्म कार्य करदे करदे अगर साढ़े मन दे विच इक लेश मात्र भी अभिमान आ गया, ते साढ़ा कीते दा कर्म बिल्कुल निष्फल है। और अभिमान गै इंसान गी परमात्मा कोलू दूर करदा है। अभिमान इंसान गी परमात्मा कोलू दूर करदा है। भगवान सुना दे कि तू बड़ा धर्मात्मा राजा है। आखन लगे, "प्रभु, जे मैं धर्मात्मा राजा हां, ते फिर मिगी सजा की मिली? कोई केह्ड़ा कर्म हो गया मेरे कोल?" भगवान आखन लगे कि तेरे नगर विच सरोवर बड़े हे। सरोवर, सरोवर कुसी आखदे? एह् सरोवर ऐ जित्थै परमात्मा दे नां दी हरि कथा होआ दी ऐ। ते बंधु, सरोवर विच कौन आंदे? हंस रूपी आंदे मोती चुगने वास्तै। हंस आंदे। हंस और बगला इक जैसे होंदे, पर उंदी पहचान होंदी उंदे कर्म दे उप्परों। हंस जेह्ड़ा होंदा ऐ, ओह् सरोवर चों मोती चुगदा ऐ, ते जेह्ड़ा बगला होंदा ऐ, ओह् केह् करदा? उत्थों डिड्डू मच्छियां चुगदा ऐ। एह् दोए सफेद न, दोए इक इंसान इक जैसा ऐ, लेकिन पहचान कुत्थों होंदी? ओह्दे कर्म दे उप्परों, कि अस कर्म कैसा करा दे आं। आखा दे, तेरे नगर च सरोवर बड़े हे। इक दिन केह् होया राजा, तेरे नगर विच इक हंसें दा जोड़ा आया, इक हंसें दा जोड़ा। ओह् हंस उस समें पक्षी गल्लां करदे हे, आखदे, "ओह् हंस और हंसनी कुत्थै जा दे?" कैलाश मानसरोवर यात्रा, मानसरोवर। बंधु, एह् मानसरोवर केह् ऐ? जित्थै इंसान के मन की कामना पूरी हो, तां मन दी कामना पूरी कुत्थै होंदी? सत्संग विच जाइयै। अगर साढ़ी कामना शुद्ध होग, कामना पवित्र होग। आखदे हंस दा जोड़ा आया और हंसनी जेह्ड़ी ही ना, ओह् गर्भवती। भगवान सुना दे कि धृतराष्ट्र, तेरे पुत्र की मरे न, तू केह्ड़ा कर्म कीते दा ऐ? कि बंधु, पुत्र शब्द इक ऐ, पर पुत्र शब्द दे अर्थ तिन्न न। इक केह् आखदे? लड़का। लड़का कुसी आखदे? जेह्ड़ा मां प्यो दी चीज लड़ गै बंडै, लड़ गै लै, उसी आखदे लड़का। इक नां ऐ बेटा, जेह्ड़ा मां प्यो दी जायदाद गी बंड लै, उसी बेटा आखदे। और पुत्र कुसी आखदे? कि जेह्ड़ा सनांदे, पू मैने पृथ्वी और तर मैने तारने आह्ला, जेह्ड़ा पुत्र मां प्यो गी तारदा, उसी केह् आखदे? पुत्र आखदे। ओह् पुत्र ऐ। ओह् हंसनी आखन लगी कि महाराज, मेरे कोल चलन निं होआ दा। हंस आखन लगा, देवी, इत्थूं दा जेह्ड़ा राजा ना, एह् बड़ा धर्मात्मा ऐ, बड़ा न्यायकारी राजा ऐ। ते बंधु, जिदी तरीफ पक्षी करा दे न, इंसान गै नेईं, पक्षी करा दे न, ते क्या ओह् राजा किन्ना धर्मात्मा होग? आखन लगे, "देवी, इत्थूं राजा बड़ा धर्मात्मा ऐ, ते मैं राजे गी पुच्छना ते तूं इत्थै राजे दे सरोवर च रह, ते मैं यात्रा करी आना।" ओह् हंस जेह्ड़ा हा ना, उस राजे दी सभा बिच गेआ। राजा ने दिक्खेआ कि मेरी सभा बिच हंस आया। राजा पुच्छन लगा कि हंस, कि'यां आना होआ? हंस आखन लगे, "महाराज, कि मैं और मेरी पत्नी अस मुसाफिर आं, और मेरी पत्नी जेह्ड़ी ऐ, ओह् गर्भवती ऐ, और अस यात्रा जा दे आं, और मेरी पत्नी कोलू चलना नेईं होआ दा, ते जे तुस आखो ते मेरी पत्नी तुं'दे कोई सरोवर बिच रवै।" राजा आखन लगा, "ठीक ऐ।" हंस जेह्ड़ा हा ना, ओह् यात्रा चले गेआ, और हंसनी जेह्ड़ी ऐ ना, ओह् सरोवर च रवा दी। कोई परमात्मा दी ऐसी मर्जी होई, सनांदे उस राजा दे घर, हंस दे घर 100 बच्चे पैदा होए, 100 बच्चे। हंसनी बड़ी खुश, सरोवर च दे बच्चे न। इक दिन केह् होआ, ओह् जेह्ड़ा राजा हा ना, ओह्दे मना दे बिच इक दिन बुरा विचार आ गेआ। मन च केह् होआ, सपाहियें गी आखन लगा कि "जाओ भाई, मेरे वास्तै मास लेई आओ, मेरे वास्तै मास लेई आओ।" ओह् राजा हा, राजा ने सुन्ने दियां मोहरां देई ओड़ियां। हून ओह् सपाही जेह्ड़े हे ना, कुतै मास लैने वास्तै गे, पर उसी कुतै मास निं लब्भा दा। सारा घूमे, शाम दा समां हो गेआ, दुकानां बंद हो गेइयां, पर सपाही सोचन लगे, "अड़ेआ, जे खाली गे ते राजे ने मारी ओड़ना, ते जे मास नेईं लेता तां बी करिए केह्? क्योंकि राजे दी आज्ञा ऐ कि मास लेई आओ।" आखदे चलो चलदे आवा दे हे, उस सरोवर कोले जिसलै आए ते केह् दिक्खेआ, उस सरोवर बिच उस हंस दे बच्चे खेला दे। मन च विचार आया, "अरे राजा केह्ड़ा दिक्खा दा ऐ कि मास कैह्दा ऐ?" ते दुकानां बंद हो गेदियां, मास कुतै लब्भा दा नेईं। ते उ'नें केह् कीता, उस हंस दा बच्चा पकड़ेआ, उसी मारेआ और ओह्दा मास जेह्ड़ा हा ना, ओह् राजे कोल लेई आंदा। ओह् मास लेई आए। आखदे राजे ने जिसलै उस मास गी खाद्धा ना, ते राजा केह् आखन लगा, "भाई, मेरे वास्तै रोज इ'यै मास लेआओ।" स्वाद कैह्दा? जीभा दा। जीभा दे थल्लै चीज गेई ते स्वाद खत्म। ते बंधु, स्वादा दे पिच्छे मच्छी अपने प्राण त्याग ओड़दी जल च। मच्छी दिखदी ऐ कि मास दा टुकड़ा ऐ, पर उसी एह् नेईं पता कि इस मास दे टुकड़े बिच कोई कंडा लग्गे दा बिच। इ'यां गै इंसान ऐ, इस जीभा दी खातर इंसान पाप करदा, जीभ दी खातर गै इंसान पाप करदा। आखन लगा, "मेरे वास्तै रोज इ'यै मास लेआओ, क्योंकि कर्म ऐ।" हून सपाहियें केह् करना? राजे कोलू सुन्ने दियां मोहरां लेई लैनियां ते मास लैन जिसलै जाना ते केह् करना? उस सरोवर बिच्चों इक हंस दा बच्चा पकड़ना, हंस दा बच्चा मारना ते राजे गी देई ओड़ना। करदे करदे सनांदे उस राजे ने उस हंस दे 100 बच्चे मारियै खाई ओड़े। कि बंधु, पाप करदे मजा आंदा, पर जिसलै पाप दी सजा लभदी ऐ, उस समें इंसान रोंदा ऐ। पर भगवान आखदे, "जे तू पाप खुश होके कीता ऐ, हून पाप दी सजा भी तू खुश होके भोगनी पैनी।" क्योंकि कर्म ऐ, जैसा कर्म कीते दा होग, ते कर्म गी भोगे बगैर खलासी नहीं होनी। अस सोचने आं कि अड़ेआ पाप होआ ते चलो गंगा स्नान करो ते पाप खत्म हो जाग। पर बंधुओ, गंगा ने साढ़े शरीर दी मैल धोनी ऐ, पर गंगा ने साढ़े जन्म जन्मांतर जेह्ड़ी मन उप्पर मैल चढ़ी दी ऐ, ओह् मैल निं धोनी। शरीर दी मैल धुची जाग, पर शरीर दी मैल ते धुचग, पर जेह्ड़ी मन दे उप्पर जन्म जन्मांतर दी मैल चढ़ी दी, कि'यां साफ होग? ते संतें लिखेआ कि राम नाम के साबुन से जो मन की मैल गवाएगा, निर्मल मन के शीशे में वो राम का दर्शन पाएगा। कि राम नाम के साबुन से, नेईं मंत्र बड्डे आंदे, पर बंधु, सधारण राम दा नां ऐ, एह्दे कोला बड्डा कोई नां गै नेईं। एह् उल्टा लैने कन्नै बी जीवन बदल जंदा ऐ। संसार च दो ऐसे नां न, उल्टा लैने कन्नै बी बंदे दा कल्याण हो जंदा ऐ। आ ते रत्नाकर डाकू ने राम निं जपेआ, मरा मरा जपेआ, ते मरा जपदे राम केला मूंह च निकल गेआ, इस चीज दा पता निं चलेआ। और दूआ नां केह्ड़ा? राधा। राधा दे नां दा उल्टा केह् बनदा? दारा। जो हमारे जीवन की धारा को मोड़ दे, कि जेह्ड़ी इस पाप रूपी संसार दे विचों साढ़ा मन ढागै और मन परमात्मा दे चरणें विच ला, ओह् कौन ऐ? राधे रानी। ओह् राधा ऐ, जिदे नां दा उल्टा दारा ऐ। करदे करदे उस राजे ने उस हंस दे 100 बच्चे खाई ओड़े। इक दिन हंसनी कल्ली रोआ दी। आखदे उद्धरों हंस जेह्ड़ा ऐ, ओह् मानसरोवर दी यात्रा करके आवा दे हे ते बड़ा खुश होया कि मेरे घर पुत्तर होने। जल्लै आया ते केह् दिक्खेआ, हंसनी कल्ली रोआ दी। हंस पुछदा, "देवी, तू की रोआ दी?" कि इत्थूं दा राजा बड़ा धर्मात्मा ऐ, जे इस राजे दे घर बी कोई दुखी होया ते सुखी कुत्थै होग? और मेरे बच्चे कुत्थै न? हंसनी आखन लगी, "महाराज, तुंदे घर 100 पुत्तर पैदा होए हे।" हंस आखन लगा, "देवी, मेरे घर 100 पुत्तर, पुत्तर इक बी नेईं।" आखन लगी, "महाराज, फिर उस राजे गी पुच्छो जिस राजे कोल तुसें मिगी छोड़ेआ है।" आखन लगा, "पैह्लें मिगी सना कि मेरे पुत्तर कुत्थै न?" आखन लगी, "महाराज, इस राजे ने तुंदे सारे पुत्तर खाई ओड़े।" आखदे हंस जेह्ड़ा हा ना, उस राजे कोल गेआ, पुच्छन लगा, "राजा, मैं तेरा केह् बगाड़ेआ?" कि राजा, तू ते धर्मात्मा है, पर तेरे मना विच भी पाप। कि राजा, मिगी एह् सना कि तू मेरे 100 पुत्तर मारियै खाई ओड़े। राजा आखन लगा, "नेईं।" रानी आखन लगी, "महाराज, नेईं।" हंस आखन लगा, "रानी, जे राजा पाप कर्म करा दा है, ते पत्नी दा फर्ज ऐ कि समझाना कि पाप कर्म तो दूर करना। ते रानी, क्या तू अक्खां होंदे भी अन्नी है?" हंस ने उस रानी गी श्राप देई ओड़ेआ कि जा रानी, तू अक्खां होंदे अन्नी है, जा कुसै जन्म च बिच भी तू अक्खां होंदे भी अन्नी होवेंगी। पर बंधु, उ'ऐ अन्नी नेईं, अस लोकें बी अक्खीं पर पट्टी बद्धी दी ऐ। अज्ञान रूपी जेह्ड़ी पट्टी साढ़ी अक्खीं पर बझोई दी ऐ, इ'यै ते गंधारी ऐ। हून ओह् राजा आखा, "महाराज, मैं तुंदे पुत्तर कोई ते खाद्धा गै नेईं।" आखदे सपाहियें गी पुच्छेआ कि तुस मास कैह्दा आंदे हे? आखन लगे, "महाराज, पैह्ला दिन अस मास लैन गे हे ते सानू कुसै जानवर दा मास नेईं मिलेआ, और असें केह् कीता, इस हंस दा इक बच्चा लेआंदा ते तुसें आखेआ, मेरे वास्तै रोज इ'यै मास लेआओ।" ते महाराज, असें रोज उस हंस दा बच्चा लेआने हे ते तुसें गी मारियै देई ओड़ने हे। हंस ने उस राजे गी श्राप देई ओड़ेआ। आखन लगे, राजा, कि पुत्तर मरने दुख केह् होंदा? कि जिस तन लागे सोही तन जाने, कि दूजा क्या जाने पीड़ पराई। आखन लगे, राजा, कि कि तू मेरे 100 पुत्तर मारी ओड़े, पर जा कि मैं तुगी श्राप दिन्ना कि कुसै जन्म च बी तेरे 100 पुत्तर होनगे, ते जे 100 पुत्तर तेरे किट्ठे मरनगे, ते फिर तुगी पता चलग कि दुख केह् होंदा। क्यों कि कर्म दी गति जेह्ड़ी ऐ ना, बड़ी न्यारी ऐ कि बंधुओ, कर्म इंसान गी भोगने पैना ऐ। इस जन्म च नेईं, अगले जन्म च, अगले च नेईं, उस तों अगले जन्म च, पर कर्म गी भोगे बगैर साढ़ी खलासी हैनी होनी। इक निक्का जेहा भजन, फिर बागश्री होर बैठे दे न, बड़ी सुंदर भगवत चर्चा करदे न। और अज्ज मेरे जे पापी बाल कृष्ण लाल की। इक सिर्फ 2 मिनट दा भजन, ओह्दे बाद इक भजन मेरे वीर साहब होर आए दे बलाह तों, इक भजन गाइयै फिर पूज्य बागश्री होर गानगे। जे तूं मेहर करे साइयां, जिंद लेखे ला दे मां। जे तूं मेहर करे साइयां, जिंद लेखे ला दे मां। जे तूं मेहर कर जे तूं अपना कहे हारां बाले, तेरी जोगन बन जावां। जे तूं अपना कहे जे तूं मेहर करे साइयां, जिंद लेखे ला दे मां। जे तूं मेहर कर जे तूं अपना कहे हारां बाले, तेरी जोगन बन जावां। जे तूं अपना दुनिया का सताया हूँ, तकदीर का मारा हूँ। दुनिया का हाथ उठाइए। दुनिया का सताया हूँ, तकदीर का मारा हूँ। दुनिया का मेरी उजड़ गई दुनिया, हरि आके बसा जाओ। मेरी उजड़ जे तूं मेहर करे साइयां, जिंद लेखे ला दे मां। जे तूं जे तूं अपना कहे बोरी वाले, तेरी जोगन बन जावां। जे तूं अपना इक तेरा सहारा है, तेरे बिना ना गुजारा है। इक इक तेरा सहारा है, तेरे बिना ना गुजारा है। इक मैनू मेरी उजड़ गई दुनिया, हरि आके बसा जाओ मेरी। दुनिया रुस्से ते कोई गल्ल नहीं, मेरा हारां वाला ना रुस्से। दुनिया दुनिया रुस्से ते कोई गल्ल नहीं, मेरा आले वाला ना रुस्से। दुनिया रुस्से ते सतगुरु जे रुस जावे, रो रो के मैं मर जावां। सतगुरु जे रुस जावे, जे तू मेहर करे साइयां, जिंद लेखे ला देवां। जे तू मेहर करे, जे तू अपना कहे हारां वाले, तेरी जोगन बन जावां। जे तू बोले बाल कृष्ण लाल की जय। इक भजन मेरे बीसा साहब होर बड़ा सुंदर जागरण करदे न, भजन कीर्तन करदे न आए, और बला तू आए न। इक भजन सुनियै फिर पूज्य देवी श्री होर अपने मुखारबिंद चों भजन ते भगवत चर्चा सुनानगे। हरिओम। बोलो सतगुरु भगवान की जय। बैठे हुए पूजनीय देवी जी, मैं इन्हां तों आज्ञा अनुसार आया, मैं मत्था टेकण ही। चलो, जो हुक्म होवे सरकार दा। माफी चाहांगा मैं इन्हां तों, ज्यादा टाइम नहीं लांगा, क्योंकि जदों कथा दे विच रुकावट, खैर नहीं, चलो, इन्हां दी मर्जी तों, इन्हां कोलों आज्ञा लैके साडे गुरु जी महाराज बड़ी जगह इन्हां नाल साडा दर्शन हुंदे रैंह्दे हन। सब तों पहलां ग्रां सत्तोआली नूं मैं बड़ा लख लख बधाइयां देना, जिन्हां ने अपने ग्रां दे विच श्री राधा कृष्ण जी मंदिर दे विच सतवाह् रखाया है। असीं सनातनी हां, सनातन नूं लैके नाल चलना है। नाल ही थोड़ा जिहा होर मैं इक गल बोलां, असीं अपने कम्मां नूं जेह्ड़ा है ज्यादा तवज्जो दिंदे आं, मतलब ज्यादा टैम दिंदे आं, और मालक दे घर च असीं टैम जेह्ड़ा दिंदे नहीं। इस कारण सज्जनो, गुरु प्यारी साध संगत जी, सब तों उच्चा और सुच्चा नाम भगवान दा है। जदों कहंदा, तैनूं भुल्ल गए गरभ वाले चेते, जदों सी तेरी मां ने चक्किया। दिन हो गए जिंदगी दे पूरे ते घड़ी ना बह के नाम जपिया। जदों जीव मां दे गर्भ च हुंदा है उल्टा लटकिया, अदों रब अग्गे हाड़े कढदा है कि इक बारी मैनूं दुनिया दिखा, मैं तेरा नाम जपांगा। पर जदों बालक रूप 12 साल तक जेह्ड़ा बंदा मालक दे नाल, ओह्दे बाद असीं मालक नूं भुल्लना शुरू कर दिंदे आं। एह् मैं गल तां कह रिहा कि मैं काफी देर तों प्रोग्राम सुन रिहा, तकरीबन 12 बजे तों प्रोग्राम शुरू होया सी ते ग्रां दे विच कम से कम किन्नी संख्या ऐ, बहुत सारी संख्या ऐ, पर इत्थै चार जीव बैठे हन, क्योंकि असीं इत्थों लगदा कि असीं अपने कम्म धंधियां नाल ज्यादा प्यार करने आं ते उस मालक दे नाल घट्ट। ते मैं थोह्ड़ा भजन रस्ते थोह्ड़ा जेहा संगत नूं अपनी बाणी दे नाल निहाल करांगा। कोई गल्ल नहीं, खराबी आ जांदी है सिस्टम च, तुसी मेरा साथ देओ। ध्यान मूलम गुरुर्मूर्ति, पूजा मूलम गुरोर्पदम, मंत्र मूलम गुरुर्वाक्या, मोक्ष मूल गुरुर्कृपा। मंत्र सत्यम, पूजा सत्यम, सत्यम देव निरंजनम। गुरुर्वाक्या सदा सत्य परम पद। ओम श्री गणेशाय नमः। श्री गुरुदेवाय नमः। श्री इष्टदेवाय नमः। सर्वदेवाय नमः। सर्वो संत प्रभ्यो नमः। सर्वो देवाय नमः। सर्वो ब्रह्मणाय नमः। सर्वो तीर्थाय नमः। ओम शांति शांति शांति। हरि ओम। गुरु प्यारे साध संगत जी, दस्सेआ गेआ जदों भी कोई सनातनी कम्म शुरू करिए, उस गणेश महाराज जी दी वंदना सब तों पहलां होएगी। मेरे पहलां संत जनों ने प्रोग्राम तो शुरू किया है, पर मैं थोड़ा जरूरी समझेआ कि मैं भी आण कोलों पहलां देव लोकां नूं निमंत्रण, इक छोटा जिहा भजन लैके आया। गंगा बगे, गंगा बगे मोरे अंगना, सतसंग गंगा बगे, गंगा बगे मोरे अंगना, सतसंग गंगा बगे, गंगा बगे मोरे अंगना, सतसंग जियो। गंगा बगे मोरे अंगना, सतसंग गंगा बगे। भला हुआ घर कृष्ण जी आए, भला हुआ घर कृष्ण जी आए। भला हुआ घर कृष्ण जी आए, कृष्ण जी आए संग राधा ले आए, कृष्ण जी आए संग राधा ले आए। बंसी बजे मोरे अंगना, बंसी बजे मोरे अंगना, सतसंग गंगा बगे, गंगा बगे मोरे अंगना, सतसंग गंगा बगे, गंगा बगे मोरे अंगना। जियो, जियो। गंगा बगे, गंगा बगे ओ मोरे अंगना, सतसंग गंगा बगे। भला हुआ घर विष्णु जी आए। हुआ घर विष्णु जी आए। भला हुआ घर विष्णु जी आए, भला हुआ घर विष्णु जी आए। विष्णु जी आए माँ लक्ष्मी ले आए, विष्णु जी आए संग माँ लक्ष्मी जी आए। शंख बजे मोरे अंगना, सतसंग गंगा बगे, गंगा बगे मोरे अंगना, सतसंग गंगा बगे, गंगा बगे मोरे अंगना, सतसंग गंगा बगे। गंगा बजे, गंगा बजे मोरे अंगना, गंगा बजे। भला हुआ अगर शिव जी आए, भला हुआ अगर शिव जी आए। अगर शिव जी आए, भला हुआ अगर शिव जी आए। शिव जी आए संग गौरा ले आए, शिव जी आए महागौरा ले आए। शिव जी आए संग गौरा भी आए, शिव जी आए संग गौरा भी आए। डमरू बजे मोरे अंगना, डमरू बजे मोरे अंगना, सतसंग गंगा बगे। जियो जियो, सतसंग गंगा बगे, गंगा बगे मोरे अंगना, सतसंग गंगा बगे। गंगा बगे ओ मोरे अंगना, सतसंग गंगा बगे। गंगा बगे ओ मोरे अंगना, सतसंग गंगा बगे। भला हुआ अगर राम जी आए, भला हुआ अगर राम जी आए। भला हुआ अगर राम जी आए, भला हुआ अगर राम जी आए। राम जी आए संग सिया माँ ले आए, राम जी आए संग सिया माँ ले आए। माल सिया माँ ले आए, राम जी आए संग सिया माँ ले आए। रामायण, रामायण बसे मोरे अंगना, सतसंग गंगा बगे, गंगा बगे मोरे अंगना, सतसंग गंगा बगे। गंगा बगे ओ मोरे अंगना, सतसंग गंगा बगे, गंगा बगे मोरे अंगना, सतसंग गंगा बगे, गंगा बगे मोरे अंगना, सतसंग गंगा बगे, गंगा बगे मोरे अंगना, ओ सतसंग गंगा बगे। बोलो जयकारा माँ शेरां वाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। राधावर कृष्ण चंद्र की जय। गुरु प्यारी साध संगत जी, एह् भजन जेह्ड़ा गंगा बगे मोरे अंगना, सतसंग गंगा बगे। सतसंग दे बगैर कुछ भी नहीं। असीं अपने कम्म धंधियां नूं जरूरी तवज्जो दिन्ने आं, पर नहीं, इत्थे भी देना बहुत जरूरी है। असीं 30 साल फौज दी नौकरी करके कोई कम्म धंधा नहीं है फड़िया असीं। बस सतसंग, महाराज नूं इक ही, उस मालक नूं इक ही अरदास कीती है कि अपने चरणां दे नाल रखीं बस, ताकि जेह्ड़ी जिंदगी जेह्ड़ी साडी बची है, उस मालक दे चरणां दे विच लग के असीं अपना जीवन बतीत करिए। असीं, लोक कहंदे ने, की कहंदे ने? उस रचना दे विच नंबर 1 कालम दे विच लिखदा है, सब तों पहलां मौत, नाल ही डैश मार के टैम, ते नाल ही डैश मार के जगह। मौत, जिन्हां दा मरला उत्थे लिखिया ही, पहुंच गए उत्थे। बुरा ना मनायो, जाना असीं भी है। मौत कोल कौन डरदा है? पापी आदमी। आत्मा जमा परमात्मा, आत्मा परमात्मा दा अंश है। आत्मा कभी मरती नहीं, मरता केवल शरीर। परमात्मा, परमात्मा दा आकार कोई है? नहीं। सानू दिसदे ना? नहीं। हर कोई कहंदा परमात्मा साडे अंदर है। एह् दो गल्लां तां बोल रहा कि सत्संग दे विच आना जेह्ड़ा है जरूरी है। सुबह शाम मंदर तुहाडे ग्रां च बनेआ है, सुबह शाम जरूर 5 मिंट मंदर दे विच भगवान दे नां दे कड्ढ के आया करो, ज्यादा नहीं। इस कारण मैं ज्यादा टाइम ना लैंदा होया, पूजनीय देवी जी, पूजनीय साडे स्वामी तुहाडे सामने, तुहाडे ग्रां दे बैठे हन। इन्हां दे बहुत अच्छे विचार, अच्छी बाणी, क्योंकि इन्हां नूं बहुत सारे, जदों भी सानूं कोई फोन आउंदा है, इन्हां नूं असीं जरूर न्योता दिंदे हां। इन्हां दी कथा इन्हां दी बाणी बहुत मिट्ठी ऐ। ते माफ करना अगर जे मैं ज्यादा टाइम लै लेआ। मैं इक बार फिर माफी चाहांगा संत जनां कोलों, सत्संग तों, संगत तों। फिर सानूं मौका मिलेगा, जरूर मिलेगा। ओम। श्री राधे। हरि ओम नारायण, हरि ओम नारायण। अनेक जन्म संप्राप्ता, कर्म बंध निदाहिने, आत्मज्ञान प्रदायेन, तस्मै श्री गुरुवे नमः। शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसम्पदः। गुरोः पादोदकं सम्यक् तस्मै श्री गुरुवे नमः। ना गुरुरधिकं तत्त्वं, ना गुरुरधिकं तपः, तत्त्वज्ञानात् परं नास्ति, तस्मै श्री गुरुवे नमः। मन्नाथः श्री जगन्नाथः, मद्गुरुः श्री जगद्गुरुः, मदात्मा सर्वभूतात्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुरादिरत्नादिश्च गुरुः परं दैवतम्, गुरोः परतरं नास्ति, तस्मै श्री गुरुवे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोलो शंकर भगवान की जय, सतगुरुदेव भगवान की जय, राधा और कृष्ण भगवान की जय, शनि महाराज की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान जी महाराज की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। सतगुरुदेव भगवान। जयकारा मां शेरां वाली दा, दरबार की जय। जयकारा मां जोतां वाली दा। बिच प्हाड़ मैया रैंह्दी ऐ, बिच प्हाड़ मैया रैंह्दी ऐ। अज्ज तीसरा दिन ऐ श्रीमद् भागवत महापुराण। कल भी याद आ रही थी कि माता रानी की भेंट एक ही निभाई, क्योंकि पहले तो माँ को याद करना होता है। तो बड़ा सुंदर आज तीसरा दिन है श्रीमद् भागवत महापुराण की कथा का। 12 बजे से हम लोग इस ज्ञान रूपी गंगा का पान कर रहे हैं। पहले हमारे छोटे शास्त्री जी 1 घंटे इन्होंने बोला, फिर हमारे सूरज शास्त्री जी इसी गांव के संत हैं। जिस गांव में संत होते हैं, वो गांव वैसे तर जाता है। फिर हमारे भाई साहब बला से आए हैं, इन्होंने भी अपना विचार हम लोगों को सुनाया। इन्होंने सुनाया कि सत्संग जो है, ये अमृत रस है, ज्ञान गंगा है। इस गंगा में अपने आप को धो लो। और हमारे सूरज शास्त्री ने बड़ी सुंदर कथा सुनाई कि कोई पाप कर भी जरूर पूर्ण हो जाता है, भी जरूर पूर्ण हो जाता है। तो हम बड़े भाग्यशाली हैं जिनको हमको ऐसे समर्थ गुरु मिले। जो जो महाराज जी की शरण में आ जाते हैं, कोई भी उनके जैसे बन जाते हैं। कहते हैं, शठ सुधरहि सतसंगति पाई, पारस परस कुदांत सुभाई। कि दुष्ट भी यदि संत महापुरुषों की शरण आ जाता, वो भी सुधर जाता, सज्जन बन जाता है। जिस प्रकार से पारस के स्पर्श से लोहा सुंदर सोना बन जाता है, उसी प्रकार से दुष्ट दुराचारी यदि ऐसे महापुरुषों की शरण आ जाते हैं, वो भी सज्जन बन जाते हैं। कहते, गुरु की शरण आकर के, संत की शरण आकर के, गुरु का ये स्वभाव होता, संत हृदय नवनीत समान। संत अपने जैसे बना देते हैं शिष्य को। यदि तन मन धन से वो सचमुच भाव से, श्रद्धा से गुरु चरणों में अपने आप को जोड़ दे, तो ये सब गुरु कृपा होती है जो शिष्य को अपने जैसे बना देते हैं। हम तो आज दो शब्द बोल रहे हैं, गुरु महाराज जी की हम पर कृपा है, नहीं तो हम भी आप जैसे थे। हम भी पता नहीं किन किन कीचड़ों से बाहर निकले हैं, लेकिन गुरु का स्वभाव है, जो उनकी शरण आ जाता है, उनको भी पूजनीय बना देते हैं। तो ये सब हमारे गुरु महाराज जी की कृपा है, जो आज हम, अच्छा लग रहा था, काफी देर से बैठे थे, हमारे सूर्य शास्त्री भी, तो हमारे संजय शास्त्री भी बैठे थे, तो हमको इनमें ही गुरु दिख रहे थे, क्योंकि शिष्य में भी गुरु दिखते हैं। यदि सचमुच शिष्य हो तो गुरु की झांकी उनके अंदर दिखती है, क्योंकि उनके हर शब्द अपने गुरुदेव के प्रति होते हैं। अब शब्द ही गुरु होते हैं, तो जो शिष्य गुरु के शब्द कहते हैं, गुरु की महिमा को सुनाते हैं, तो गुरु दूर नहीं दिखते, गुरु पास ही दिखते हैं। तो बड़ा अच्छा लग रहा था, काफी देर से आनंद आ रहा था मुझे सुनने को। कोई मेरे गुरु की प्रशंसा करे, कोई मेरे गुरु की चर्चा करे, तो मुझे इतना अच्छा लगता कि मैं चाहती, मेरा मन करता कि ये बोले तो हम सुने, क्योंकि हमको विभीषण बार बार राम को कहता था कि राम परमात्मा है, राम परमात्मा है, क्योंकि विभीषण को सचमुच राम परमात्मा लगते थे और राम परमात्मा थे, तो विभीषण को ज्ञान हो गया था, विभीषण ने पहचान लिया था राम को, इसलिए बार बार विभीषण कहता था कि राम ध्या, राम परमात्मा है, राम की शरण जाओ। कोई राम की प्रशंसा करे तो विभीषण खुश हो जाते थे। कोई राम और हनुमान जी बार बार यही कहते थे। मैं कहना तो नहीं चाह रही थी, भजन ही गाना चाह रही थी, लेकिन राम जी को, जब लक्ष्मण बरसी लगी, जब लक्ष्मण बरसी लगी तो वैद ने कहा कि सूर्य अस्त होने से पहले कोई संजीवनी बूटी ला दे तो लक्ष्मण जी के प्राण बच सकते हैं, अन्यथा असंभव है। लक्ष्मण के प्राण खतरे में है यदि सूर्य अस्त होने से पहले कोई संजीवनी बूटी ला दे। तो भगवान श्री राम जी ने सोचा कि संजीवनी बूटी बड़ी दूर है, कौन लाएगा? तो गुरु को पता होता, भगवान को पता होता कि मेरा शिष्य कौन सा है जो इस कार्य को करे। तो भगवान श्री राम जी को याद आई कि हनुमान जी ये कार्य कर सकते हैं। हनुमान जी को कहा, "हनुमंत, तुम संजीवनी बूटी लाओ और ध्यान देना, कहीं उलझ नहीं जाना।" थोड़ा गौर से सुनना, ध्यान देना, कहीं उलझ नहीं जाना। जल्दी लाओगे संजीवनी बूटी तो तुम्हारे लक्ष्मण जी बच सकते हैं, अन्यथा वैद्य जी कहते प्राण खतरे में है। तो हनुमान जी इस टाइम क्या कहते हैं, "प्रभु, बाकी तो मैं पूरी आपकी आज्ञा का पालन करूंगा, लेकिन एक कमजोरी बहुत है, वो बहुत ज्यादा मेरे अंदर।" गुरुदेव भगवान श्री राम जी कहते हैं, "कौन सी कमजोरी है?" हनुमंत कहते हैं कि प्रभु, एक कमजोरी है, कहीं यदि आपका राम नाम का कहीं कीर्तन हो तो बस वहाँ मैं सब कुछ भूल जाता हूँ। जहाँ राम नाम का कीर्तन हो प्रभु, वहाँ मैं भूल जाता हूँ, वहाँ ये मेरी बहुत बड़ी कमजोरी है। ऐसे तो मैं कोशिश करूंगा कि भूलूंगा नहीं, संजीवनी बूटी टाइम से लाऊं। सत्संग में बैठे तो सब कुछ भूल जाओ, इस अमृत को पियो। हमारे शिव शास्त्री कह रहे थे कि भागवत कथा रस है, इस रस को पीना चाहिए। इस रस को जिसने पिया, वही अमर हो गया। कल गुरुदेव सुना रहे थे ध्रुव जी की कथा, उन्होंने ये रस पिया, आज अमर हो गए। प्रहलाद ने रस पिया, हालांकि प्रहलाद जी हिरण्यकश्यप दुष्ट राक्षस के पुत्र थे, लेकिन उन्होंने गुरु नारद जी का संग किया, उन्होंने अमृत रस पिया। आज वो हिरण्यकश्यप राक्षस के पुत्र भक्त प्रहलाद हो गए, जिनकी यश कीर्ति आज हम गा रहे, सब लोग ऋषि मुनि गा रहे। तो हनुमान जी कहते हैं, "प्रभु, ये बहुत बड़ी कमजोरी है मेरे अंदर। यदि कहीं आपका कीर्तन सुनने को मिले तो वहाँ मैं भूल जाता हूँ।" भगवान श्री राम जी कहते हैं, "जल्दी जाओ और भूलना मत, ध्यान देना, विशेष सतर्क रहना।" हनुमान जी जब जा रहे हैं, ये रावण को पता, रावण को पता हनुमान जी की कमजोरी। कोई भक्त होता ना, तो भगवान को पता होता, गुरुदेव को पता था मेरा कैसा सीधा भक्त है। और राक्षस को पता होता, राजा को पता कि बड़ा बड़ा भक्त बनता है, बड़ा बड़ा संत है, बड़ा बड़ा भक्त, उसको सताने की कोशिश कर, उसको दुख देने की कोशिश कर। रावण ने क्या किया? अपना दूत कालनेमी राक्षस, उससे कहा, "आप नकली संत बन जाओ, संसार में नकली संत बहुत है।" पूज्य गुरुदेव परसों सुना रहे थे कि नकली साधुओं को मत खाने देते। कोई बाबा भी बन जाते हैं, ऐसे रात को पीते हैं, कोई संत बन जाते हैं। कालनेमी राक्षस ने कहा कि तुम साधु बन जाओ, साधु का वेश बनाओ, तो रास्ते में बैठ करके राम नाम का कीर्तन गाओ। हनुमान जी आएंगे तो हनुमान जी को उलझाना, हनुमान जी का समय सत्संग में लगाना, कीर्तन में लग जाए तो रात हो जाए तो लक्ष्मण मर जाए, ये चाल रावण। कालनेमी राक्षस नकली दाढ़ी, नकली वेश बनाए, नकली साधु होते हैं, चमक बहुत होती है। उनकी टोर ज्यादा होती है, जो असली होते हैं, उनकी कोई टोर नहीं होती। कल हमारे बहन साढ़े हमारे जब ब्याह से बैठते हैं, तो इतना नूर होता है, इतना नूर होता है कि मन करता है उनको देखते रहिए, ये भक्ति का नूर होता है। असली साधु जब ब्याह से बैठते हैं, ऑटोमेटिक उनके चेहरे से नूर आता है। कई लोग, हमारी बहन काफी जम्मू की, काफी साल पहले कहते, मैं कथा सुन रही थी। तो महाराज जी मेरे शरीर में एलर्जी करके थी बहुत। मात्र मैं महाराज जी की कथा सुनते सुनते महाराज जी के दर्शन कर रही थी। महाराज जी का सत्संग नहीं सुना, सिर्फ दर्शन में इनके कुछ मेरे को लगा कि मेरे शरीर में सुकून मिलने लगा, शांति मिले, मेरा शरीर हल्का होने लगा। मुझे ऐसा लगा कि मेरी एलर्जी दर्शन करके खत्म हो रही। देखो, माँ दर्शन करके तो बहन के आंसू भी आते हैं कई बार। कहते, मेरे शरीर इतना इलाज खाई, इतनी दवाइयाँ खाई, एलर्जी ठीक नहीं हुई। बस महाराज जी की कथा सुनी, कथा के बीच में, हालांकि मैंने महाराज को कभी देखा नहीं, वही इलाके में, गांव में, मोहल्ले में, शहर में महाराज की कथा हो रही थी, तो सुना कि महाराज जी कोई संत आए, उनकी कथा हो रही। कहते, बाहर ऐसे संत आए, उनकी कथा हो रही, मैं भी आ गई। दुखी आदमी, रोगी आदमी ज्यादा, आ गई, तो मन में भाव था कि मेरी एलर्जी ठीक हो जाए, भगवान मेरी एलर्जी ठीक हो जाए। कथा सुन सुन के मेरी एलर्जी ठीक हो गई। अभी आंसू भी आ, मात्र दर्शन। तो हनुमान जी जैसी यही संजीवनी मिली। तो काल में राक्षस बैठा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। इस तरह के गा रहे। हनुमान जी ने दूर से देखा, मेरे प्रभु का कोई कीर्तन गा रहा। हनुमान जी ने दूर से साष्टांग प्रणाम कर। देखो, संत ही समझते, जानते। हनुमान जी साष्टांग आके पास में बैठे, हनुमान जी कीर्तन सुनने लगे। काल नेमि राक्षस ने आंख खोल के देखा, बैठे हैं, सोचे बड़ा भगत बनाओ। काल नेमि राक्षस कहता कि क्या नाम तुम्हारा? हनुमान जी का, मेरा नाम हनुमान जी है, रामदूत। कहते कि नाम कोई लेते हैं? हनुमान जी ने कहा कि नाम तो अब ऐसे बोल दिया नाम तो। कहते, आओ, मैं तुमको नाम देता हूँ, तुमको मैं गुरु मंत्र देता हूँ। हनुमान जी ने सोचा कि नाम तो जो गुरु पूर्ण होते हैं, उनको तरले मारने पड़ते हैं, उनकी तो मिन्नतें करना पड़ती है कि हाँ, गुरु मंत्र दो, गुरु मंत्र दो, देते ही नहीं है। लेकिन कैसे संत है जो बार बार बोल रहे हैं कि मंत्र लो, गुरु मंत्र लो। हनुमान जी ने सोचा कि हनुमान जी संत, संत को कौन चाह रहे? हनुमान जी ने कहा कि बात ऐसी है, गुरु मंत्र मैं बाद में लूंगा, लेकिन पहले मैं गुरु दक्षिणा देता हूँ। काल नेमि राक्षस कहता, नकली बाबा यार, मैं पहले गुरु मंत्र देते, सभी लोग दक्षिणा तो बाद में। हनुमान जी ने कहा, मैं पहले दक्षिणा देता हूँ। हनुमान जी ने मुक्का मारा, दाढ़ी पकड़ी हाथ से, दाढ़ी हाथ में आ गई। जूड़ा पकड़ा, जूड़ा भी हाथ में आ गया, फिर से निकला काल नेमि राक्षस। हनुमान जी ने मुक्का मारा, काल नेमि राक्षस को मार दिया और अपने आप चले गए अपने संजीवनी बूटी लेने के लिए। कारण असली संत उनको ही मिलते जिन पर राम कृपा। तो जो भगवान के नाम में मस्त होते, जो सत्संग में पहले ही आते हैं कथा सुनने के लिए, वो हनुमान जैसे भक्त। आकर प्रेम से कथा सुनते। पंडाल में मैं सुबह आई थी, मेरे मत्था टेकने, तो हमारे भाई फौजी यहाँ सेवा कर रहे थे, मंदिर सफाई कर रहे थे। कथा सुनो, सफाई करो, सेवा करो, पूजा में बैठो। हमारे सुरवीर शास्त्री कह रहे, सुबह पूजा में बैठे थे, कह रहे पूजा में आए थे, कहते देवी जी पूजा क्या करूँ, आपको पूजा में नहीं बैठे। कमाल की बात है, पितृ पक्ष चल रहा, माताओं बहनों पूजा में बैठो, आपके पितर आपको आज कल देख रहे हैं। मैंने कल भी कहा कि पितृ पक्ष चल रहा, गुरुदेव ने परसों कहा कि पितृ पक्ष चल रहा, इस पितृ पक्ष में जो आप करोगे तो आपके पितृ खुश होंगे, यदि पाप करोगे तो आपके पितृ दुखी होंगे। इसलिए पूजा में बैठो, जरूर एक दो जोड़े बैठो, एक दो घंटे की बात है, सारी उम्र घर गृहस्थी में लगा दिया, 2 घंटे पूजा में बैठो, कोई बात नहीं। हमारे महाराज जी बड़े बड़े महापुरुष हैं, बड़े बड़े यज्ञ करते हैं, आपके सामने सब वाले आसन करके खुद बैठते हैं, 9 दिन तक खुद पूजा में बैठते हैं, हालांकि ठाकुर पूजा करते हैं, हर रोज हवन करते हैं महाराज जी। फिर भी जो पूजा होती है तो परमानेंट प्रधान जजमान खुद महाराज जी बनते हैं। अरणी आश्रम में महाराज जी नवचंडी यज्ञ, विष्णु संत सम्मेलन, विष्णु यज्ञ करते हैं साल में, प्रधान जजमान महाराज जी खुद बनते हैं। प्रधान जजमान कौन बनता? जिस पर राम कृपा हो। कभी कभी थोड़ा थोड़ा पैसा इस कार्य के लिए खर्च करो, काम आएंगे आगे। और फिर इधर आराधना है, शहरों की नवचंडी यज्ञ होता हर साल आपके सामने। देखा आप, आप एक एक दिन बैठते, महाराज जी 9 दिन। अभी 1 अक्टूबर से महाराज जी का रुद्र यज्ञ, अखनूर में महाराज जी का आश्रम बन रहा, वहाँ पे रुद्र यज्ञ करना महाराज ने 1 अक्टूबर से 9 अक्टूबर तक। वहाँ भी महाराज जी सब सामान यहाँ से लेकर के सारी तैयारी महाराज ने खुद वहाँ पे करनी है। और प्रधान जजमान महाराज खुद बनते, जबकि इतने बड़े बड़े महापुरुष को क्या आवश्यकता है इतना? 4 4, 5 5, 6 6 घंटे पूजा होती है वहाँ पे रुद्र यज्ञ में, बहुत ज्यादा पूजा होती, सबसे ज्यादा पूजा होती रुद्र यज्ञ की। उस टाइम महाराज इतने थकने की, कथा भी करनी है, सब अरेंजमेंट भी करना है महाराज ने, सब कुछ महाराज ने खुद करना, लेकिन पूजा में महाराज ने खुद परमानेंट बैठना है। सज्जनों, आपके सामने इतने बड़े महापुरुष हैं जिनको कोई जरूरत ही नहीं कुछ करने की, वो भी करते हैं, उनके भी गृहस्थ है, उनका भी परिवार है, उनकी वृद्ध माता पिता जो सोंडी के सहारे घर बार चलते हैं, इसलिए महाराज ज्यादा कहीं रहते नहीं है। उनकी सेवा करते हैं। वो कहते हैं, "मेरा श्रवण पुत्र है।" हमारे पापा कहते हैं महाराज जी के पिताजी, "मेरा श्रवण पुत्र है।" अपने माता पिता की इतनी सेवा करते हैं, अपने बच्चों का लालन पालन कर रहे हैं, सब कुछ गृहस्थ आश्रम चला रहे हैं, तीन आश्रम चला रहे हैं, फिर भी पूजा करते हैं। सुबह उठ के उन्होंने शालिग्राम ठाकुर जी की पूजा करनी है, शंकर भगवान की पूजा करनी है, रोज नित्य हवन करना है, इसलिए यहाँ नहीं रह रहे। तो उसके बाद टुकड़ा खाना, रात उठ के महाराज ने गौ सेवा भी करनी है। गौ सेवा भी महाराज ने उठ के गोबर साफ करते हैं, उठ के गौ माता को देखना है, सब कुछ करते हैं, अपने माता पिता को भी आँच नहीं आने देते। जीना है उसका भला, जीना है उसका भला जो थोड़ा थोड़ा सत्कर्म करे, मरना है उसका भला जो कुछ ना करे। क्या फायदा सारी जिंदगी अगर गृहस्थी में लगा के, थोड़ा थोड़ा समय अगर परमात्मा के लिए लगाओ, अपने लिए लगाओ जो आपका काम आ गया। सत्संग की घड़ी हमारे साथ जाएगी, बाकी कुछ नहीं जाएगी। आप घर में झाड़ू मारते, रोज पोछा मारते, मर जाती है माता सफाई कर करके, काम नहीं आएगा। जरा मंदिर में सफाई करो थोड़ी देर, काम आएगा। इसलिए ज्यादा इन तीर्थ आज हो गया, 4 दिन रह गया हमारे पास। समय लगाओ, पूजा में बैठो, अपनी बेटी बहू को बिठाओ, बिठाओ। और जगह कथा होती तो 25-25 जजमान बैठे। कमाल की बात है, सरस्वती वाली गाँव में यहाँ पे पूजा में समय लगाओ, एक एक घंटा पंडित जी से कह दो कि हमारे पास टाइम नहीं है, हम 1 घंटा ही पूजा कर सकते हैं। पूजा जरूर बैठो, पितृ पक्ष चल रहा, मैं तुम्हारे भले के लिए कह रही, मेरा क्या? क्योंकि मैं संत होने के नाते संत की ड्यूटी परमात्मा ने लगाई कि आपको कहना, आपको याद दिलाना, हम लोगों को याद दिलाना। कबीरा गुरु याद कर, पग ऊपर तल शीश, मृत्यु लोक में आई, भूल गयो जगदीश। इस मृत्यु लोक में आकर के भूल गए उस वादे को, जिस वादे, जो वादा हमने माँ के गर्भ में किया, हे गोविंद, हमें इस नरक से बाहर कर दे जल्दी से। माँ के गर्भ में उनके लड़के थे ना, सब लोगों ने भगवान से प्रार्थना की है कि हे गोविंद, जल्दी हमें इस नरक से बाहर कर दो, जाकर के हम तेरा भजन करेंगे। लेकिन आकर के हम क्या कर रहे हैं, हमको पता है। फिर भगवान कृपा करते हैं। एक गृहस्थ आश्रम संसार का जहाज जो है, बड़ा अजीब है, इसमें भूल जाते हैं। फिर भगवान कृपा करते करते संतों से मिल जाते हैं। ये भगवान ने कृपा की आपके ऊपर। इस टाइम 2-3 साल के बाद श्रीमद् भागवत महापुराण की कथा हो रही है, क्योंकि भगवान आपका कल्याण करना चाहते हैं, भगवान आपको तारना चाहते हैं, इसलिए ये कथा का माध्यम बनाया भगवान ने। ऐसे महापुरुष आपके गांव में आए, आपको सुंदर सुंदर कथा सुनाए और आपका समय इन श्राद्ध पितृ पक्ष में अच्छी जगह लूट सके लूट ले, राम नाम की लूट, अंत काल पछताएगा, प्राण जाएंगे छूट। तो हमारे पास ही 3-4 दिन रह गए। पूजा करो, संतों की सेवा करो, सत्संग सुनो, सत्संग में रुचि रखो कि महाराज ने 12 बजे का बोल दिया तो हम 11:30 बजे जाएं। घर के काम कभी मुकते नहीं है, उनको थोड़ा छोड़ो। हमारे पास काम खत्म होते हैं, फिर कहते हैं, "चलो, चलो, टाइम पास करें, कथा में बैठे।" रुचि किनको कहते हैं? भक्त किनको कहते हैं? जो थोड़ा काम को कम करे। सारी उम्र खाया कई पदार्थ, इससे पेट भरा नहीं। आज खाया, कल क्या बनेगा उसका? इसलिए आज फुल्का सब्जी खाओ, एक सब्जी में गुजारा करो, टाइम बचाओ, सत्संग में बचाओ टाइम। तुलसी चतुर सो जानी, जो राम भजन में लानी। गोस्वामी तुलसीदास महाराज कहते हैं, वो लोग चतुर है, वो लोग समझदार है, जो अपना समय हरि भजन में लगा दिया। बिच पहाड़ मैया रहिए। सब गाएंगे मेरे साथ। बिच पहाड़ मैया रहिए। हो, बिच पहाड़ मैया रहिए। बिच पहाड़ मैया रहिए। पहाड़ मैया रहिए। पहाड़ मैया रहिए। जय माता दी करदा जा, पौड़ी पौड़ी चढ़दा जा, जय माता दी करदा जा। स्वागतं गुरु। शरणागतं गुरु। स्वागतं गुरु। गुरु हुंदे रूप रब। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरुआं दे सच्चे हुंदे सारे उपदेश जी। गुरुआं दे सच्चे हुंदे सारे उपदेश जी। जे बुलाइए इन्हां गुरुआं दी, बुलाइए की गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। आइए इन्हां बढ़ाइए की गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। प्यार सिखांदे जी, वैर मिटांदे सतगुरु, प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी, बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। वसाइए ना, वसाइए की गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। बढ़ाइए इन्हां, बढ़ाइए की गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। सतगुरु प्यारे जी, मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। तेरे द्वारे जी लगाइए, बिना लगाइए की गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। बढ़ाइए इन्हां गुरुआं दा मान, बढ़ाइए की गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। बुलाइए की गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा। बढ़ाइए मान, बढ़ाइए की गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे। गुरु नूं महेश जी, गुरु नूं महेश जी, सारे उपदेश जी। गुरुआं दे सच्चे हुंदे सारे उपदेश जी। आइए, जय जय बुलाइए की गुरु हुंदे रूप रब दा, गुरु हुंदे, गुरु हुंदे रूप। की जय। उमापति महादेव की जय। गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्रह्मेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तकार्येभ्यो नमः। तन्नो अपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। सत्यनारायण भगवान की जय। बोल दरबार की जय। बोल सच्चे दरबार की जय। दरबार की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। तारो राम। मुझे पापी को तारो राम। मुझे पापी को तारो राम। देर ना लाओ मेरे भगवान। देर ना लाओ सीताराम। हरि बोल। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। कहो सीताराम बोलो सीताराम। राधे बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम। हरि बोल। श्री राधे। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय हरि बोल। जय राम। श्री राम जय राम जय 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 जय राम। श्री राम जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय हरि बोल। जय राम। श्री राम जय राम जय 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 जय राम। श्री रामचंद्र भगवान की जय। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, और मैत्रेय ऋषि विदुर को कहते हैं, विदुर, परमपिता परमात्मा दे मन विच संकल्प आया कि मैं इक दा अनेक होई। परमात्मा दी जिसले मर्जी करदी ना, ते संकल्प कन्नै परमात्मा इस सृष्टि गी बनाई ओड़दी। एह् दुनिया, एह् संसार, एह् जो कुछ अस दिक्खा दे आं, एह् भगवान दे संकल्प, संकल्प ऐ भगवान दा। जि'यां तुस दिखदे ओ, रातीं तुस सुत्ते दे होंदे ओ, थुआड़ी आत्मा संकल्प कन्नै गै जिसलै सपना लैंदी ऐ, किन्नी दुनिया बनाई ओड़दी ऐ आत्मा, किन्ने मैह्ल, किन्नियां गड्डियां, सेम इ'यै लेआ संसार जेह्ड़ा थुआड़ी आत्मा बनाई ओड़दी ऐ सपने दे विच। ते आत्मा जेह्ड़ी ऐ, परमात्मा दी गै अंश ऐ। ईश्वर अंश, जीव अविनाशी। जि'यां आत्मा साढ़े सुत्ते दे सपने दा संसार त्यार करी ओड़दी, गड्डियां बी बनी जंदियां, मैह्ल बी बनी जंदे, लोक बी बनी जंदे, पर जाग आंदी ते ओह् कुछ बी निं होंदी। जिसलै जाग आंदी ते ना उत्थै मैह्ल, ना उत्थै गड्डियां, ना उत्थै कोई संसार, सब झूठ। ओह् इन्ना चिर सच्च ऐ जिन्ना चिर असें सुत्ते दे सपना आवा। ओह् साढ़ी आत्मा ने सृष्टि रची दी ऐ। जाग आई ते सब झूठ होई गे, उत्थै इक इट्ट बी निं लभदी। इ'यां गै एह् जो कुछ तुस संसार गी दिक्खा दे ओ ना, एह् सब झूठ ऐ और परमात्मा दा संकल्प ऐ। और ओह् लीला करियै कृष्ण भगवान ने 10वें स्कंद च दस्सी दी ऐ कि सकैंटें दे विच संकल्प कन्नै भगवान ने ग्वाले ज्हारां बनाई ओड़े, बच्छू ज्हारां बनाई ओड़े। एह् संकल्प ऐ, एह् जेह्ड़ा संसार ऐ ना, एह् परमात्मा दा संकल्प ऐ। इत्थूं सिद्धा आखी लैचे कि संसार गै परमात्मा ऐ। संसार गै परमात्मा ऐ। परमात्मा दे संकल्प कन्नै गै सब कुछ बने दा ऐ। जि'यां साढ़ा आत्मा दा सपना इन्ना चिर सच्चा जिन्ना चिर सुत्ते दे आं, जाग आई ते सब झूठ। एह् जो कुछ अस दुनिया, सब संसार इ'नें अक्खें कन्नै दिक्खा दे आं, एह् बी इन्ना चिर सच्च ऐ जिन्ना चिर थुआड़े शरीर बिच साह् न। जिस दिन साह् मुक्की जाने, एह् सब कुछ झूठ होई जाना। एह् बी सपना ते ओह् बी सपना। फिर सत्य क्या? फिर सच्च केह्? अस बार-बार आखा दे आं, सच्च कन्नै जुड़चै, सच्च कन्नै जुड़ो, सच्च कन्नै जुड़ो। सत्य परमात्मा ऐ, ईश्वर ऐ, ओह् निं मिटदा। तुस दिक्खा दे ओ मेरा शरीर, एह् बी झूठ ऐ, एह् बी मिटा दा ऐ। और जेह्ड़ी मिटने आह्ली चीज ऐ, जेह्ड़ी बनने आह्ली चीज ऐ, ओह् माया ऐ। लेकिन परमात्मा ना मिटदा, ना बनदा, इक रस रौंह्दा ऐ। और सत चित आनंद स्वरूप, अति सूक्ष्म से सूक्ष्म, इन आंखों से उसको हम नहीं देख सकते। ये गल्ल भागवत विच कपिल भगवान अपनी माता देवहूति गी आखा दे। परमात्मा दे मन च संकल्प आया कि मी इक दा अनेक होई जां। संकल्प कन्नै परमात्मा ने सृष्टि बनाई ओड़ी। संकल्प कन्नै ब्रह्मा जी पैदा होए। ब्रह्मा जी दे गै दो हिस्से होई गे, इक नारी बनी गेई, इक पुरुष बनी गेआ। उत्थों मैथुन सृष्टि त्यार होई। अस तुस मैथुन सृष्टि दे लोक आं, जेह्ड़े देवता, ऋषि, एह् मानसिक सृष्टि कन्नै पैदा कीते। देवता जेह्ड़े मानसिक सृष्टि ऐ, अस जेह्ड़े मैथुन सृष्टि दे। ब्रह्मा दे दाएं अंग विचों इक पुरुष पैदा होया। दिक्खो संसार कि'यां बनन लगा ऐ परमात्मा दे संकल्प कन्नै। बाएं अंग विचों इक स्त्री पैदा होई। इस संसार दा सब तों पैह्ला पुरुष एह् होया, इस संसार दी सब तों पैह्ली नारी स्त्री सतरूपा होई। पुरुष जेह्ड़ा ओह् मनु होया। मनु दी संतान होने करियै असेंगी मानव आखेआ गेआ। इक जुड़वा पैदा होई गेआ ब्रह्मा विचों। ब्रह्मा गी बी नहीं पता कि कि'यां पैदा होया। ओह् नारायण दी इच्छा कन्नै। ब्रह्मा जी ने उस नारी और पुरुष गी आदेश दित्ता कि जाओ सृष्टि रचो। पैह्ले सृष्टि रचो। तो उस्सा समें ब्रह्मा दी आज्ञा कन्नै मनु और सतरूपा ने सृष्टि रचना शुरू कीती। तिन्न कुड़ियां ते दो जागत होए। एह् सारी पृथ्वी दा सारे राजा होया मनु, पैह्ला राजा होया। सतरूपा पैह्ली रानी होई। इ'यै त्रेता युग विच दशरथ बनेआ ते एह्दी घर आह्ली सतरूपा कौशल्या बनी। ब्रह्मा दे आदेश कन्नै मनु सतरूपा ने सृष्टि शुरू कीती। त्रै लड़कियां पैदा होइयां, त्रै कुड़ियां पैदा होइयां, दो जागत पैदा होए। आकुति, देवहूति ते प्रस्तुति। ते जागत जेह्ड़े हे उत्तानपाद और प्रियव्रत। पंज बच्चे पैदा होए। किन्ना अच्छा वंश हे। मनु दी तिन्ने कुड़ियें भगवान गी पुत्तर बनाया। तिन्ने कुड़ियें दे घर भगवान ने अवतार लिया। किन्ना अच्छा वंश है। और मुड़े दे घर ध्रुव जैसा भगत होया, कल जिसदी कथा सुना दे हे तुस। उ'ऐ बंदा, उस बंदे दा गै खानदान पवित्र ऐ इस धरती पर, जिदे पुत्तर पोतरे परमात्मा दा भजन करदे न। नेईं ते महापुरुषें आखे दा ऐ कि जे पुत्तर पोतरे परमात्मा दा भजन नेईं करदे ते समझी लैओ कि ओह् सूरें दा गै झुंड ऐ, सूरें दे बच्चे दे बराबर न। ऐसा वंश होवे कि पूरा परिवार भक्ति दे विच लग्गी जाए। आखदे मनु ने सब तों बड्डी लड़की जेह्ड़ी आकुति ही, उसदा ब्याह रुचि प्रजापति कन्नै कीता। इक रुचि महात्मा हा, ओह्दे कन्नै बड्डी कुड़ी ब्याही। उस विचों साक्षात यज्ञ नारायण भगवान ने अवतार लिया। बोलो यज्ञ नारायण भगवान। यज्ञ किसको कहते हैं? यज्ञ कर्म गी आखदे। एह् बी यज्ञ जेह्ड़ा करा दे आं अस। कोई बी कर्म ओह् यज्ञ ऐ। यज्ञ नारायण भगवान दा ब्याह दक्षिणा कन्नै होया। पैह्ली कुड़ी बिच्चों भगवान ने अवतार लिया, यज्ञ भगवान ने। यज्ञ भगवान गै सारी सृष्टि गी रुट्टी देआ दे न। एह् सारा संसार कु'न पाला दा? यज्ञ भगवान। यज्ञ भगवान गै पूरी सृष्टि गी पाला दे न। जिसलै यज्ञ बंद होई गे ते काल पेई जाना। दक्षिणा ते यज्ञ, इंदा दौनें दा ब्याह होया। यज्ञ भगवान दी पत्नी कु'न होई? दक्षिणा। अस कोई बी पाठ घरा च कराने आं, रामायण पाठ, महामृत्युंजय पाठ, भागवत पाठ, ते फिर उस पाठ जिसलै मुकदा ते फिर अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं ना। की दिन्ने आं? कि यज्ञ दी पत्नी ऐ दक्षिणा। जब तक अस ब्राह्मण गी दक्षिणा नेईं देगे, साढ़े कोल फल निं आना। फल जेह्ड़ा दक्षिणा दा पुत्तर ऐ। फल कौन ऐ? दक्षिणा दा पुत्तर। यज्ञ दी पत्नी दक्षिणा ते दक्षिणा दा पुत्तर ऐ फल। जिसलै अस यज्ञ करने आं, जेह्ड़े जो पाठ न, यज्ञ गै न सारे। उस यज्ञ दे बाद च अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं। की दिन्ने आं? कि जिसलै अस ब्राह्मण दी तली पर दक्षिणा धरने आं, ते उस कर्म दा, जेह्ड़ा अस कर्म करा दे, ओह्दा फल साढ़े कोल औंदा ऐ। नेईं ते फल उस ब्राह्मण कोल गै रौंह्दा, ओह् साढ़े कोल निं पुजदा। जे तुसें कोई पाठ करवाया ऐ, बड़ियां शैल गल्लां न सुनने आह्लियां शास्त्र दियां। केईं बारी अस बड़ी मेहनत करने आं, लेकिन सानू फल निं लभदा। ओह्दा कारण एह् ऐ, सानू विधि दा निं पता, साढ़े कोलू विधि निं स्हेई होआ दी। और जिस कम्मा दी, कर्म दी विधि निं होग, ओह्दा फल कुत्थूं लब्भना? समां बर्बाद होई। अस रमायण पाठ कराया, महामृत्युंजय पाठ कराया, यज्ञ न, इ'नें यज्ञ, कर्म गी यज्ञ आखदे न, कर्म गी यज्ञ। फिर उस यज्ञ दे बाद अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं, इस करियै दिन्ने आं कि जेह्ड़ा असें पाठ करवाया, एह्दा फल साढ़े कोल आवे, तां अस उसी दक्षिणा दिन्ने आं। क्योंकि यज्ञ दी पत्नी दक्षिणा ऐ। हून दोए पति पत्नी न, तुस पति दी पूजा करी ओड़गे ओ, कोल पत्नी गी नेईं पुछगे ओ, ते क्या पति खुश होई जाग? नेईं होग। पर कलयुगी पति खरे खुश हो। थुआड़े घर दोए पति पत्नी परौह्ने आए न, दोए दंपति जोड़ा आए न, जनानी बंदा। तुस बंदे गी पानिया दा गलास देओ ते कोल जनानी गी, श्रीमती गी नेईं देओ, ते फिर दस्सो, फल लब्भग? नेईं लब्भग। इ'यां गै यज्ञ दी पत्नी दक्षिणा, पैह्ली कुड़ी ने यज्ञ भगवान ने अवतार लेआ। यज्ञ दी पत्नी दक्षिणा होई, दक्षिणा दा पुत्र फल होया। जिसलै अस ब्राह्मण दी तली पर दक्षिणा धरने आं ते ओह् कर्म दा फल जेह्ड़ा साढ़े कोल औंदा, इन्ने धड़ी ओह् फल ब्राह्मण दे कोल गै रौंह्दा, जिन्ने धड़ी दक्षिणा निं दिंदे। इस करियै दक्षिणा बनी दी। फिर दूसरी कुड़ी ही जेह्ड़ी देवहूति, ओह्दा मनु ने ब्याह कीता करदम ऋषि कन्नै। करदम ऋषि इक ऐसे तपस्वी योगी हन, सिद्ध योगी, कि जिनें जन्म कोलू लेइयै गै भगवान दी भक्ति शुरू करी ओड़ी। और ब्रह्मा दी साया कन्नै ओह् ऋषि प्रगट होए दा। ब्रह्मा दी साया कन्नै करदम ऋषि दा अवतार होए दा हा। दूई कुड़ी दा ब्याह जेह्ड़ा ऐ, ओह् करदम ऋषि कन्नै कीता। करदम ऋषि तपस्या च बेही गे। तपस्या च बैठे बैठे दे उ'नेंगी 10,000 साल बीती गे। उंदी तपस्या दे उप्पर खुश होइयै साक्षात भगवान नारायण उ'नेंगी वरदान देन आए। चतुर्भुज भगवान। भगवान की ऐ? भगवान साढ़े अंदर भी ऐ ते साढ़े बाहर भी ऐ। अस भगवान बिच इ'यां, जि'यां इक मच्छी पानिया च होंदी नी, मच्छी दे इर्द गिर्द पानी ऐ, इ'यां अस भगवान दे बिच आं ते भगवान साढ़े बिच ऐ। इन्ना सूक्ष्म ऐ भगवान कि इ'नें अक्खें कन्नै निं लभदा ऐ। ओह् किस अक्ख कन्नै भगवान लभदा ऐ? गुरु दी अक्ख कन्नै, ज्ञान दी अक्ख कन्नै। जे इ'नें अक्खें कन्नै भगवान लभदा ते केह् लोड़ है कृष्ण गी गीता विच आखने दी, "क्या मैं तुझे दिव्य चक्षु देता हूं?" तुगी मैं ओह् अक्ख दिन्ना जेह्दे कन्नै तू मिगी दिक्खें। भगवान की ऐ? भगवान प्रकट होंदा, भगवान जमदा निं ऐ ते भगवान मरदा बी हैनी। भगवान प्रकट होंदा अपनी लीला करियै ते फिर अपने निराकार स्वरूप च समाई जंदा ओह्। इस निर्विकार च गै ओह् प्रकट होंदा ते इस निर्विकार बिच गै समाई जंदा। एह् सारा संसार जेह्ड़ा ऐ, उस निर्विकार परमात्मा, उस निर्गुण परमात्मा दे विच गुत्थे दा ऐ। साढ़े अंदर बी राम ऐ ते साढ़े बाहर बी राम ऐ। अस चला दे बी राम बिच आं, खा दे बी राम बिच आं, दिक्खा दे बी राम बिच आं, बोला दे बी राम बिच आं, तां गै उसी इक नां अंतर्यामी आखेआ, तां गै उसी सर्वव्यापक आखेआ, तां गै उसी अविनाशी आखेआ कि जिदा कदें विनाश नहीं होवे। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम से प्रकट होई मैं जाना। बस जिसलै गुरु कोलू बंदे गी अक्ख मिली जाए ना, फिर एह् आत्मा ते परमात्मा इक होई जंदी दोए। जिसलै मन करो ओह्दे कन्नै कनैक्शन जोड़ी लैओ, जिसलै मन पवित्र वंश दी कथा तुस सुना दे ओ। मनु सतरूपा दे वंश दी कथा सुनने कन्नै वंश दी वृद्धि होंदी। देवहूति दूसरी कुड़ी ही, कर्दम ऋषि तपस्या करा दे हे। उंदी तपस्या दे उप्पर नारायण प्रकट होए, भगवान प्रकट होए। इक कौंसल दी जमीन मिलदी। पक्की गल्ल ऐ। धर्म पत्नी जां कुसा संत महापुरुष गी जन्म दे, जां कुसा अफीसर बड्डे अफसर गी। राधे राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री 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 राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। शंकर भगवान की जय। तो मैत्रेय ऋषि सना दे विदुर गी कि हे विदुर, विदुर भी भगवान दा भगत ते मैत्रेय ऋषि भी भगवान दा भगत। विदुर भागवत कथा सुना दे, मैत्रेय ऋषि कथा सुना दे। हरिद्वार गंगा दे किनारे, मैत्रेय ऋषि दी कुटिया जेह्ड़ी ओह् गंगा दे किनारे। ते विदुर जेह्ड़ा ओह् भगवान दा भगत। भगत लोक गै भगवान दी कथा सुनदे न बई। भगवान दी कृपा होंदी ऐ। तुस रस्ते जंदे कुसै गी आखेओ हो, भई सत्तो आह्ली मंदरा च कथा बैठी दी ते जाना ही सुनना, ते ओह् केह् आखग? इ'यै आखदा जे यार भगवान दी कृपा निं ऐ, कि'यां जां? इसदा मतलब जेह्ड़े कथा सुनन आए दे न, उं'दे उप्पर भगवान दी कृपा ऐ। जे भगवान दी कृपा निं होंदी ते ओह् कथा बिच निं पुजदे। और भागवत बिच लिखे दा ऐ कि जब अनेक जन्मों के पुण्य जीव के आगे आते हैं, करोड़ें जन्में दे पुण्य जिसले जीव दे अग्गे औंदे न, फिर उसी भागवत कथा सुनने दा मौका मिलदा ऐ। एह् साढ़े ग्रंथ शास्त्र वेद आखा दे न। नास्तिक बंदा कथा नहीं सुनी सकदा। नास्तिक बंदा सिर्फ कथा सुनने आह्ले दी निंदेआ करी सकदा, क्योंकि उसी भगवान ने नष्ट करना, तां ओह्दे कोलों निंदेआ होआ दी। और जेह्ड़ा कथा सुनदा, ओह् समझी लैना, ओह् भगवान दा भगत गै होंदा ऐ। हून तुस कथा सुना दे ओ, तुस भगवान दे भगत ओ। थुआड़े उप्पर भगवान दी कृपा ऐ, जां तुसें पिछले जन्म च कोई गंगा स्नान कीते दे न, कोई साधु संतें गी दान कीते दे न, कोई कादसियां पुन्नियां मोखी दियां न, तां करियै तुसें गी सबब लगदा ऐ भगवान दे सामने बेहियै कथा सुनने दा। जे तुसें बी नेईं कीते दे होंदे, तुस बी नेईं इत्थै बेही सकदे। हुन विदुर जेह्ड़ा भगवान दा भगत ऐ, ते मैत्रेय ऋषि जेह्ड़ा, ओह् बी भगवान दा भगत ऐ। भगत गै भगवान दा कथा सनांदा ते भगत गै भगवान दी कथा सुनदे न। दुर्योधन गी तुसें कदूं बैठे दे दिक्खेआ हा कथा बिच? जां रावण गी तुसें कदूं कथा सुनदे दिक्खेआ? कथा सुनी गै ओह् बंदा सकदा ऐ, और कथा सुनना गै भगवान दी पैह्ली भक्ति। मैं नहीं आखा दा, रामायण भी आखा दी ऐ और भागवत भी आखा दी ऐ। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम। श्रवणम, कथा सुननी गै एह् पैह्ली भक्ति ऐ भगवान दी। पर तुस जिन्ना मर्जी कुसै गी जोर लाओ, औना उन्नै जेह्दे उप्पर भगवान दी कृपा हो। तुस कुसै गी बड़ा जोर लाइयै ली बी आनगे ओ ना कथा च, ओह् कथा बिच बी उसी कोई कम्म पेई जाना, उसी जाने पौना, नेईं सुनी सकदा जे भगवान दी कृपा निं होग। जे भगवान दी कृपा नेईं होग ते कथा बिच पजाई बी तुस ओड़गे ओ, ओह् नेईं बेही सकदा। ओह् उसी बौह्न गै निं देना। कथा च उ'नें बौह्ना जिंदे उप्पर भगवान दी कृपा ऐ। राजे परीक्षित उप्पर भगवान दी कृपा, तां राजे परीक्षित गी कथा सुनने गी मिली ऐ। उस्सा समें कर्दम ऋषि आखा दे कि प्रभु, मी ओकड़ा ब्याह थोड़े करना जेह्ड़ा लोक करा दे न। मी ब्याह इस करियै करना कि मिगी कोई धर्म पत्नी मिले। धर्म पत्नी कौन होंदी भला? दो ऐ जेह्दे कन्नै तेरे 100 पुत्तर नलायक पैदा होए। ते मां प्यो दी गलती कन्नै संतान नलायक जमदी ऐ। मां प्यो अच्छे कर्म करग, संस्कारी कर्म करग, संतान कदें भी नहीं गलत होई सकदी। प्रहलाद दी मां जेह्ड़ी ही, ओह् कथा सुनदी ही, बच्चा गर्भ च ते प्रहलाद संत पैदा होया। ध्रुव दी मां रोज संतें दी सेवा करदी ही। उस महीने दे विच जेह्ड़ा उस नदी विच स्नान करे, उसी अमृत स्नान दा फल मिलदा। और जेह्ड़ा अमृत ते 12 साल दी समुंदर, मैं कुंभ दी कथा सनाई ओड़ां। कुंभ इन्ना पवित्र ऐ। हर कथा च कुंभ। कुंभ मानता की कित्ती दी ऐ। आखदे समुंदर दे विच अमर होई जाना। ते अग्गें लोकें गी दुख दिंदे न, धूं दिंदे न। राक्षस कौन होंदा ते देवता कौन होंदा, ओह् बी सुनी लैओ। राक्षस ओह् होंदा जेह्ड़ा कुसै कोला कुछ खोने दी भावना रखदा, ते देवता ओह् होंदा जेह्ड़ा कुसै गी देने दी भावना रखदा। जेह्ड़ा मनुक्ख कुसै दी जमीन हड़प करा दा, कुसै दी राक्षस अमृत पीना भुल्ली गे ते उस भगवान रूपी मोहनी दे पिच्छे चली पे। ते आखन लगे, "इन्नी सुंदर स्त्री कदें दुनिया च असें दिक्खी गै नेईं, ना स्वर्ग च, ना धरती च, ना कुसा लोक च। ते जे कदें एह् स्त्री सानूं अपने हत्थें अमृत पलाए, ते की निं होर ज्यादा आनंद आवे।" ते उ'नें राक्षसें दा जेह्ड़ा राजा हा बलि, आखन लगा, "देवी, तू कौन आ? सानूं अपने हत्थें अमृत पलाया।" ते भगवान रूपी मोहनी आखा दे, "राजा, ओह् मूर्ख बंदा होंदा जेह्ड़ा बेवाकफ जनानी पर विश्वास करदा। ओह्दे कोला मूर्ख बंदा कोई निं होंदा, ओह्दे कन्नै धोखा होंदा। साढ़े शास्त्र आखदे, जेह्ड़ी जनानी कन्नै परिचे नेईं होवे, वाकफ नेईं होवे, ओह्दे पर कदें विश्वास नेईं करना। एह् शास्त्रें दी आज्ञा ऐ।" ते वाकया गल्ल स्हेई ऐ कि एह् शास्त्रें गल्ल आखी दी ते मी एह् दिक्खी अक्खीं। मी जोधपुर जा दा हा अपनी कुड़ी गी सद्दन ट्रेन च, पढ़दी ही उत्थै। ते मेरे कन्नै ट्रेन च इक सीटा पर बेही इक बेवाकफ जनानी। मेरी सीट इद्धर है ते सामने सीटा पर बेहियै दो प्यो पुत्तर। ओह् जनानी ने ऐसियां मिट्ठी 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 मिट्ठियां गल्लां कीतियां, ऐसियां मिट्ठी मिट्ठियां गल्लां कीतियां। ओह् जेह्ड़ा बंदा हा ना, मुड़ा ते गेआ स्हेई, ते ओह् जेह्ड़ा बंदा हा, ओह् बी ओह्दे कन्नै गप्पां मारन लगी पेआ। गप्पां मारदे मारदे कोई पंज सत्त स्टेशन लंघी गे, बाकफी दौनें दी होई। जिसलै बज्जे 3 ते बंदे कोल गेआ सलोई। ते दौनें प्यो पुत्तरा ने अपने फोन जेह्ड़े उत्थै चार्ज लाए दे हे, बंदे दी कोल जनानी ने दोए फोन कड्ढे, स्टेशन आया ते उतरियै ते निकली। ओह् हालांकि उ'नें बंदें गी उस जनानी गी आखेआ कि फोन साढ़े दा ख्याल रक्खेआं। ओह् दोए फोन लेइयै निकली गेई। फिर दोए प्यो पुत्तर रौह्न, ओह् लभदी थोड़े, ओह् आई दी इस करियै। इ'यै गल्ल मोहनी भगवान आखा दे राक्षसें गी कि ओह् बेवकूफ इंसान होंदा जेह्ड़ा बेवाकफ जनानी पर विश्वास करदा, जेह्दे कन्नै परिचे नेईं होवे, जिस औरत कन्नै परिचे नेईं, जेह्ड़ी वाकफ नेईं, ओह्दे पर कदें विश्वास नेईं करो। एह् भगवान आखा दे, भगवान आखा दे, "मी इक बजारू स्त्री।" भगवान की आखा दे उ'नें राक्षसें गी कि "मी बजारू स्त्री, नाच गान करने आह्ली स्त्री, तुसें बड़ा इन्ना विश्वास मेरे उप्पर कि'यां करी लेआ? मी ते तुं'दी वाकफ गै निं ऐ।" ते जेह्ड़ा बेवाकफ स्त्री पर विश्वास करदा, ओह्दे कन्नै धोखा होंदा ही। ते राक्षसें आखेआ, "ना, ना, ना, तू कदें बी निं सानूं धोखा दिंदी, तेरे उप्पर सानूं विश्वास ऐ।" उ'न्नै आखेआ, "दिक्खी लैओ, शास्त्रें च लिखे दा ऐ।" उ'नें अमृत जेह्ड़ा ओह् भगवान गी फड़ाई ओड़ेआ। वाकफ नेईं ना, भगवान गी फड़ाई ओड़ेआ। ते धोखा होई गेआ राक्षसें कन्नै। ओह् अमृत भगवान ने देवतें गी फड़ाई ओड़ेआ, राक्षस रेही गे। धोखा होआ कि नेईं? होई गेआ ना धोखा। हालांकि भगवान ने सनाया बी कि मेरे उप्पर विश्वास नेईं करो, क्योंकि मैं बेवाकफ आं थुआढ़ी। उस्सै समें शास्त्र जेह्ड़े न, अक्खां न, जेह्ड़े वेद न, एह् अक्खां न, एह् बंदे गी जीना सखांदियां न संसार च। बंदा जिंदगी च धोखा निं खंदा जे उ'न्नै शास्त्र पढ़े दे होन, शास्त्र सुने दे होन। उसी पैरा पैरा पर शास्त्र टोकन लगी पौंदे, भी एह् गलत कम्म निं करेआं। तां आखदे शास्त्र गै गुरु। ते तुसें गी पता, राक्षसें गी अमृत निं थ्होआ, देवतें गी थ्होआ, क्योंकि ओह् है गै भगवान हे। ते युद्ध शुरू होई गेआ, देवतें दा ते राक्षसें दा अमृत उप्परा युद्ध शुरू होई गेआ। जिसलै युद्ध शुरू होआ ते भगवान विष्णु ने, भगवान नारायण ने ओह् अमृत दा कलश चंद्रमा गी फड़ाया। मैं तुसें दस्सा ना कुंभ कि'यां लगदा ऐ 12 साल। कुंभ दा मेला कि'यां लगदा ऐ? पता होना चाहिदा। अस सनातनी लोक आं, सानू अपने सनातन दे बारे च नालेज होनी चाहिदी। कल गी तुस कुंभ न्हान जा दे ओ, तुसें कोई पुच्छी ओड़े कि केह् मतलब ऐ कुंभ स्नान करन जा दे ओ, तुसें पता गै नेईं कि स्नान दा फल केह् ऐ। स्नान भी श्रद्धा कन्नै कीता जंदा ते फिर श्रद्धा बधदी ज्ञान कन्नै, ज्ञान कन्नै श्रद्धा बधदी, श्रद्धा कन्नै प्रेम होंदा। श्रद्धा नेईं ते कुछ नहीं। ते श्रद्धा है गै ज्ञान दी है, जिसी ज्ञान नहीं, ओह्दी श्रद्धा होई गै नहीं सकदी। भगवान ने चंद्रमा गी अमृत दित्ता ते एह् लै सपालियां सांभियै रक्खियां ते मी राक्षसें गी मकाई लै, मी राक्षसें कन्नै युद्ध करी लै। पर दिक्खेआं कुतै राक्षस खोइयै निं तेरे कोल लेई जान। जे राक्षसें अमृत पी लेआ ते इ'नें अमर होई जाना ई, इ'नें मरना निं ओ। चंद्रमा ने ओह् अमृत लेआ भगवान कोलू ते हरिद्वार आनियै सुट्टी हर की पौड़ी, ब्रह्मा कुंड। हरिद्वार भी कुंभ दा मेला लगदा 12 साल। हरिद्वार सप्पी गेआ चंद्रमा, 12 साल उत्थै सप्पे दा रेहा कुंभली। ते युद्ध चला दा हा राक्षसें कन्नै, उद्धरा देवी देवतें दा ते भगवान दा। 12 सालें बाद राहु गी पता लगा कि चंद्रमा कोल अमृत ऐ। राहु आया, उन्नै चंद्रमा गी इ'यां बालें दा फड़ियै ते गंगा चों बाहर कड्ढेआ, जेह्ड़ा राहु ग्रह ऐ। ओह् अमृत खोह्न लगी पेआ चंद्रमा कोल, ते चंद्रमा खोह्न नहीं देआ दा। उं'दा इक म्हीना अमृत खोह्ने लेई घोल भड़ूंगा लग्गे दा रेहा। इक म्हीना ओह् चंद्रमा देआ दा नहीं ते ओह् खोआ दा। इक म्हीना जेह्ड़ा खोह्ने खाने च उं'दा घोल भड़ूंगा, ओह्दे कन्नै चार बूंदां हरिद्वार डुल्ली गेइयां। इस करियै हरिद्वार कुंभ लगदा। जित्थै जित्थै अमृत डिग्गे दा, उत्थै उत्थै कुंभ लगदा। इन्ने चिरे सूरज ते गुरु बृहस्पति आए, उ'नें राहु गी फड़ेआ ते चंद्रमा गी आखेआ, "तू कलश लेइयै ते निकल इत्थूं, अमृत लेइयै।" गुरु बृहस्पति ने ते सूरज ने राहु गी फड़ी लेआ, चंद्रमा ने अमृत दा कलश लेआ ते 12 साल राहु कोलू डरदा ओह् प्रयाग सप्पे दा रेहा। 12 सालें तां कुंभ लगदा। 12 साल फिर ओह् प्रयाग संगम दे विच सप्पे दा रेहा अमृत लेइयै। 12 सालें फिर राहु ने जाई चंद्रमा गी तुप्पेआ, फिर बाहर कड्ढेआ। फिर ओह्दे कोलू अमृत खोआ दा हा राहु, चंद्रमा देआ दा नहीं। इक म्हीना घोल भड़ूंगा लग्गी रेहा। फिर जाइयै उत्थै अमृत दियां दो बूंदां डिग्गियां, "मेरे कोल पानिया दा घड़ा होऐ ते तुस खोवो, ते मी नेईं खोन देआं ते पानी दी सख्ती बाहर पौना, पौग नेईं पौग?" इस करियै इक म्हीने लेई कुंभ लगदा हर जगह, ते 12 सालें लगदा। 12 सालें की लगदा? 12 साल ओह् चंद्रमा सप्पे दा रैंह्दा हा उत्थै, ते इक म्हीना ओह् राहु ओह्दे कोलू खोंदा हा ते ओह् दिंदा नेईं। फिर गुरु बृहस्पति ते सूरज आए, उ'नें फिर राहु गी फड़ेआ, चंद्रमा फिर नट्ठेआ अमृत कलश लेइयै, जाइयै कुत्थै सप्पेआ? उज्जैन, शिप्रा नदी च। चौं जगह कुंभ लगदा ऐ 12-12 सालें दा, हरिद्वार, प्रयाग, उज्जैन और नासिक, महाराष्ट्र। फिर 12 साल उत्थै चंद्रमा सप्पे दा रेहा कुंभ लेइयै उज्जैन, शिप्रा नदी च। 12 सालें फिर ओह् राहु आया, फिर चंद्रमा कोलू खोने दी कोशिश कीती। इक म्हीना उत्थै बी उं'दा घोल भड़ूंगा होआ, उत्थै बी अमृत दियां दो बूंदां डिग्गियां। फिर गुरु बृहस्पति ते सूरज ने छुड़ाया। फिर चंद्रमा नट्ठा ते नासिक गोदावरी दे विच जाई सप्पेआ। हून आवा दा नासिक कुंभ, औने आह्ला हून नासिक कुंभ औना। इ'यां हून पिछले साल प्रयाग आया ना, हून नासिक औने आह्ला। इस करियै चौं जगह कुंभ लगदा, इक म्हीने लेई लगदा। ओह् म्हीना जेह्ड़ा कुंभ दा चला दा होंदा, उस म्हीने लेई उस नदी दा जल अमृत बने दा होंदा। जेह्ड़ा बंदा कुंभ स्नान करदा, उसी अमृत स्नान दा फल मिलदा। जेह्ड़ा बंदा कुंभ दे विच म्हीने दे अंदर अंदर न्हाई लै, उस नदी, ओह् अमृत बनी गेदी होंदी नदी। ते भगवान ने वरदान दित्ते दा ऐ। उसी अमृत स्नान दा फल मिलदा। और जिन्नै इक बारी भी अमृत स्नान कीते दा होवे, कुंभ स्नान कीते दा होवे, ओह् सुर्गा ही जंदा। ओह् कुत्थै जंदा? देवतें दे विच जाइयै शामिल होंदा, स्वर्ग जंदा। तां लोक कुंभ न्हान जंदे। इस करियै लोक कुंभ दा स्नान करदे। कुंभ दे स्नान दा एह् म्हत्तव। ते जेह्ड़े कुंभ बी नेईं जाई सकदे, भगवान गी फिर उ'नें आखेआ, "महाराज, जेह्ड़े कुंभ नेईं पुज्जङन, हून ते चलो साधन होई गेदे गड्डियें दे, पैह्ले कुत्थै गड्डियें दे साधन होंदे हे, पैदल लोक हरिद्वार पुजदे हे जां नासिक पुजदे हे जां प्रयाग पुजदे हे।" फिर भगवान गी आखेआ, "महाराज, जेह्ड़े लोक कुंभ नेईं पुज्जी सकदे ते फिर उं'दा कल्याण कि'यां होग?" उ'न्नै आखेआ, "फिर जित्थै कथा होआ दी होग, उत्थै 7 दिन जेह्ड़ा कुंभ पेदा होग, लास्ट दिन कथा मुक्कग, जेह्ड़ा ओह्दा स्नान करग, उसी बी कुंभ स्नान दा गै फल प्राप्त होग।" तां करियै कथा विच लास्ट दिन सारें गी कुंभ दा स्नान करवाया जंदा। उसी बी उ'ऐ कुंभ दा स्नान गै प्राप्त होंदा, जेह्ड़ा कथा दे बाद च स्नान कराया जंदा। तो मैं कथा सना दा हा, राहु ने फिर फड़ेआ जाइयै उस नासिक चंद्रमा गी। कंस अमृत ओह्दे कोला, चंद्रमा कोला। जिसलै राहु ने फिर फड़ेआ, फिर इक म्हीना कोल कलूंगा होआ नासिक, फिर उस नदी च चार बूंदां डिग्गियां, उत्थै भी कुंभ लगदा। फिर गुरु बृहस्पति ने ते सूरज ने छड़ाया, फिर चंद्रमा चली गेआ कलाश उप्पर शंकर भगवान दे। शंकर भगवान गी आखन लगा, "प्रभु बचाओ, प्रभु बचाओ, एह् राक्षस मेरे कोल कुंभ खोआ दा, ते जे राक्षसें अमृत पी लेआ ते इ'नें अमर होई जाना।" शंकर भगवान गी आखेआ, "बचाओ, बचाओ।" शंकर भगवान दी शरण च गेआ। शंकर भगवान ने आखेआ, "चिंता निं कर, कक्ख निं होंदा।" शंकर भगवान ने बल्ले दी डोल चंद्रमा गी चुक्केआ ते अपने मत्थे उप्पर रक्खी लेआ। कुत्थै रक्खी लेआ? शिव जी दे मत्थे उप्पर। कौन ऐ? कौन ऐ भाई? शिव जी दा कदें फोटो दिक्खेआ तुसें बी? शिव जी दे मत्थे उप्पर कौन ऐ? चंद्र। शंकर भगवान ने चंद्रमा गी चुक्केआ, अपने मस्तक उप्पर लाई दित्ता। जा तुगी कोई डर नहीं रेहा। तो मैं सना दा हा कि उस समें भगवान दे अत्थरुएं कन्नै बिंदु सरोवर बनेआ। भगवान ने आखेआ, "जा बाबा, तू ब्याह लेई तपस्या करा दा ना, एह् निं सोचेआ कि मैं बुड्ढा होई गेदा। बेशक तू बुड्ढा होई गेदा, पर जेह्ड़ा कोई मेरा भजन करदा ना, ऐसा होई सकदा है कि ओह्दी मनोकामना पूरी नेईं हो। एह् ते लौकिक मनोकामना, मेरा भजन करने आह्ले दी कामना अधूरी रेही गै निं सकदी। जा बाबा, तुगी कुतै जाने दी लोड़ निं, परसों तेरा ब्याह होई जाग। ब्याह बी बड़े सौखे घर होग, राजे महाराजे दे घर तेरा ब्याह होग, तुगी धर्म पत्नी मिलग, तुगी कुतै जाने दी लोड़ निं ऐ, इत्थै बैठे दे तेरा ब्याह होग।" कर्दम ऋषि आखा दा, "भगवान, मजाक ते निं करा दे, मिगी बुड्ढे गी कौन ब्याह? सिरा दे बाल रस्सियां होई गेदे, शरीर सुक्कियै हड्ड रेही गेदा, भगवान, मिगी कौन कुड़ी देग?" भगवान ने आखेआ, "चिंता निं कर, परसों तुगी कुतै जाने दी लोड़ निं ते कोई रवारे दी बी लोड़ निं, इत्थै बैठे दे ब्याह होई जाग।" भाई, जेह्दे च गुण होन ना, उसी कुसा दे आखने दी लोड़ निं होंदी ते ना रवारे पाने दी लोड़ होंदी। ओह्दे घर कुड़माइयां चली आई जंदियां। ते जेह्ड़े नखट्टू होन, बेकार, उं'दे लेई 100 झूठ मारने पौंदा, फिर बी ब्याह निं होंदा। जां गलत गल्ल आखा? गुण जिस बंदे बिच ना, उसी लोड़ गै नेईं कुसै गी आखने दी कि मेरा ब्याह कराओ। गुणें आह्ले बंदे गी आपूं लोक तुपदे न। ते जेह्ड़े होन मेरे जे, जिदियां 16 बनवाइयां पैह्ले टुट्टी दियां, 17वीं च जाइयै कुतै महा टांका लग्गा। ठीक ऐ नी? भाई, गुण हे उस महात्मा दे बिच, तपस्या हा, भजन हा। उन्नै आखेआ, "कुतै जाने दी लोड़ नेईं, इत्थै बैठे दे तेरा ब्याह होना, क्योंकि तेरे कोल विद्या ऐ, तेरे कोल पढ़ाई ऐ, तेरे कोल गुण न।" ते इत्थै महाराज जिस पिंड जन्ना, दुआ करो, लोक पैह्ले डिमांड गै इ'यै रखदे, "महाराज, मुंडे दी बनवाई कराओ।" इक पिंड गेआ, 40 मुंडे कुआरे। एह् मजूबा ग्रां। ते जेह्ड़ा बी कोई आखै, "मां शास्त्री मेरा ब्याह करा, शास्त्री मेरा ब्याह", मुड़े बी सोह्ने, शैल। महाराज, इन्नी बेकदरी बच्छे दी ते मुड़े दी होई गेई ऐ, कोई स्हाब नेईं। ना कोई बच्छे गी पुच्छा दा, ना कोई मुड़े गी पुच्छा दा। जां में गलत आखा? पैह्ले अज्ज तो 10-20 साल बाद टुट्टे भज्जे दे होई जंदे। हून महाराज 10-10, 15-15 ज्हार तनखावां लै दे नेईं। कोई ऐसा परमात्मा ने कोई लीला रची। ते फिर ओह् बेचारे साधु बना दे। साधु बी असली बनन ते तां ते कोई नहीं। फिर जिसलै उद्धरा ब्याह बी नहीं होंदा, उद्धरा लोक ताने मारदे, फिर ओह् बेचारे नशे करने, भंगड़ बनी। मैं सना दा हा, महाराज जी, उद्धरा राजे दी इक सत्संग सुनी, भैन बी पूजा च लग्गी गेई ते भ्रा बी मिगी मनदा ब्याह करने गी। नारद इ'यै जेहा सत्संग सनांदा होगा। सत्संग दा बी असर उसलै कुसै गी होंदा ऐ, सनाने आह्ले दा कोई जीवन होग। जिन्ने तक सनाने आह्ले दा जीवन नेईं, सुनने आह्ले गी कदें असर नेईं होंदा। आखदे उस्सै समें ओह् कुड़ी ब्याह नेईं करदी, जेह्ड़ी राजे दी दूई कुड़ी ही ना, सारी दिन शिव जी गी नुहालदी रौंह्दी। सारी दिन शिव जी दे बिल पत्तरें दे हार परोई परोई पांदी रौंह्दी। सारी दिन ओम नमः शिवाय, शिवाय नमः जपदी रौंह्दी। उसी पूजा कोई फुर्सत गै नेईं ही। सारी दिन शिव जी दे कोल गै बेही रौंह्दी। बराग होई गेदा, ब्याह करने गी मन नहीं करदा। इक दिन देव ऋषि नारद घर आए, राजे मनु ने। नारद ने पुच्छेआ, "राजा, किस गल्ला दुखी ऐं?" उन्नै आखेआ, "महाराज, दुखी ते हैनी, पर एह् मेरी कुड़ी ऐ, ब्याह नेईं करदी। एह्दा ब्याह होग ते निक्की दा करङ ते अग्गूं मुड़े दा करङ, ते ब्याह दा मनदी गै नेईं। सारी दिन पूजा करदी रौंह्दी, एह्दा हत्थ दिक्खो, मेरे कर्में च ब्याह है कि नेईं है?" ते नारद गी भेजे दा कु'न हा? भगवान ने। उद्धरा भगवान उस बावे गी आखी आया हा, "परसों तेरा ब्याह होई जाना।" ते उद्धरा भगवान ने अपना नारद भेजी ओड़ेआ कि जा मना राजे गी। जिसलै नारद ने कुड़ी दा हत्थ दिक्खेआ, नारद ने आखेआ, "राजा, एह्दा ब्याह होना ऐ।" कुड़ी बोली पई, "बाबा जी, महात्मा जी, मी ब्याह नहीं करना, मेरी इक शर्त ऐ, ब्याह ओह्दे कन्नै करङ जेह्ड़ा मेरे कोल बद्ध भगवान दा नांऽ लैंदा, नेईं ते मी ब्याह भी नहीं करना। महात्मा जी, मी ब्याह ओह्दे कन्नै करना जेह्ड़ा मेरे कोल बद्ध रब्ब दा नांऽ लैंदा होऐ, नेईं ते मैं ब्याह नहीं करना। कैह्ली कि ऐसा पति मिलग जेह्दे कोलू मिगी रोज सत्संग सुनने गी मिलना करे।" महाराज, सत्संग दी बड़ी महिमा, बहुत महिमा। सत्संग बंदे गी बचांदा ऐ। जिस बंदे दे जीवन च सत्संग नेईं ना, ओह् बंदा अज्ज बी भड़की सकदा ते कल बी भड़की सकदा। सच में आखदा, जेह्दे कोलू परमात्मा ने सत्संग खोई लिया, समझ लैओ ओह्दा जीवन बेकार होई गेआ। भगवान दी सब तों बड्डी कृपा ऐ सत्संग, सब तों बड्डी कृपा। जिसी भगवान ने बचाना, उसी सत्संग देना ऐ। जिसलै सत्संग सानू मिलेआ ते उसी भगवान दी कृपा समझनी। जिस दिन तुसें सत्संग मिले, उस दिन समझा करो, अज्ज मेरे मुरली आह्ले दी मेरे उप्पर कृपा होई। सत्संग दी बड़ी महत्ता। कुड़ी ने आखेआ, "बाबा जी, मैं ओह्दे कन्नै ब्याह करना जेह्ड़ा मेरे कोलू बद्ध राम राम आखदा, नेईं ते मैं ब्याह निं करना।" उन्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "मेरे कोलू बद्ध राम राम जपदा होग ते सारी दिन बेहियै सत्संग करदे र'वा करग, ओह् मिगी भगवान दा नांऽ सनांदा र'वा करग, मैं सुनदी र'वा करग। जि'यां शिव जी ते पार्वती सारी दिन कलाश उप्पर कथा गै चलदी रौंह्दी, घ्रिस्त ते इ'यै लेई होनी चाहिदी। ते जिस घ्रिस्त दे बिच सुत्ते दे उट्ठियै गै मुंगली चलने पवै, उत्थै ते महाराज जी रौह्ने गी बी दिल निं करदा। ओह् ते घर बी कंधां बी खाने गी पौंदियां। है कक्ख निं ऐ, ओह् सिर्फ बंदे दे अंदर सबर निं रेहा। मिलना इन्ना जिन्ना भागें च, फालतू निं मिलना। हां, भगवान दी कृपा होग ते खरे फालतू मिलना ही नेईं। अपनी मेहनत कन्नै पूरी निं कुसै दी पेई। मेहनत दे कन्नै कन्नै भगवान दी कृपा बी बड़ी जरूरी ऐ, फिर पूरी पौंदी। जे तुस छड़ा आखदे हो कि मैं अपनी मेहनत कन्नै गै पार होंग, ते नेईं होंदा। अपनी मेहनत दे कन्नै भगवान दी कृपा दी बड़ी जरूरत होंदी। नारद ने आखेआ, "राजा कर्दम ऋषि जिसी 10,000 साल होई गे तपस्या करदे, भगवान दा भगत ऐ, चुप करियै कुड़ी ओह्दे कन्नै ब्याही ओड़ो।" महाराज, टिबड़े बी मैंटें च गै मिली गे। कुड़ी ने जिसलै चर्चा सुनी, बड़ी खुश होई। पैह्ले ते मनदी निं ही, जिसलै सुनेआ कि 10,000 साल होई गे तपस्या करदे महात्मा गी, फट मन्नी, ब्याह करी। परसों ब्याह होआ, जित्थै बाबा रौंह्दा हा ना, जिस कुल्ली च महात्मा रौंह्दा हा, उस कुल्ली दे बिच एड्डे एड्डे चंगेर कड्ढे दे हे न्यौले, चूहे। ते बाबे कोल इन्नी हारी जगह हा, बस फालतू जगह नहीं, जित्थै बेहियै ओह् तप करदा। होर कुछ बी नहीं कुल्ली दे बिच। जिसलै राजा ते रानी मुड़ा दिक्खन गे, रथा पर बैठे दे, सुन्ने दा रथ, राजा रानी कन्नै कुड़ी। दिक्खेआ ते परसों बाबे ने दूरा दिक्खेआ सुन्ने दा रथ औंदे। ते भगवान ने आखे दा हा, "परसों तेरा ब्याह होई जाना।" उस मौके बाबा सेही करी गेआ कि होई जंदा लभदा ब्याह। भगवान दी गल्ल सच्ची होई जंदी रेही। पैह्ले कुल्ली दे बिच्चों महात्मा ने दूरा रथ औंदा दिक्खी लेआ। जिसलै रथ लाग्गै जेही आया ते बाबे ने अक्खां बंद करियै ते केस राही। रथ दिक्खी लेआ, जानियै गै केस बची होई, अक्खां बंद करी ओड़ी। राजा ते रानी जि'यां रथा परा उतरे, कन्नै कुड़ी गी लेई गेदे हे, कोई मुड़ा कुड़ी दिक्खी लै ते कुड़ी मुड़े गी दिक्खी लै। महात्मा ने दिक्खेआ, ओह् राजा आया, उन्नै आखेआ, "ओ राजा, कि'यां आना?" त्रै बिन्ने धरे, बेही जाओ बिन्ने। इक बिन्ने उप्पर राजा बेही गे, इक उप्पर रानी, कुड़ी निं बैठी। कुड़ी महात्मा दे दित्ते दे बिन्ने उप्पर निं बैठी। सोचन लगी, "मेरा पति बनना ऐ, अगर मैं पति दे दित्ते दे बिन्ने उप्पर बौह्नी आं ते पाप लगना, ते जे मैं नेईं बौह्नी आं ते तां बी पति दा अनादर होना ऐ।" उन्न खब्बा हत्थ बिन्ने उप्पर रक्खी ओड़ेआ ते आपूं भुञां बेही गेई। महात्मा सेही करी गेआ कि वाकई पतिव्रता स्त्री ऐ। महात्मा इन्नी गल्ला च गै सेही करी गेआ कि पतिव्रता स्त्री, इसी कोई ज्ञान ऐ। महात्मा ने पुच्छेआ, "कि'यां आए?" पता सारा गै कि कि'यां आए दे। जानियै पुच्छेआ, "कि'यां आए?" उन्नै आखेआ, "महाराज जी, थुआड़ी दस्स पाई ऐ नारद ने, एह् साढ़ी कुड़ी ऐ, बड़े लाड प्यार कन्नै पाली दी ऐ, असें एह्दी कड़माई थुआड़े कन्नै करनी ऐ।" बाबा आखा दा, "राजा, तेरा दमाग खराब होआ, मेरे कोल घर निं, घराट निं, इ'यै इक कक्खें दी कुल्ली ऐ जेह्दे उप्पर बिरले बिरले कक्ख न, एड्डे एड्डे ञ्याणे चंगेर कड्ढे दे, इत्थै कुड़ी लेइयै भुक्खी मारनी, कुतै सैल घर कुड़ी ब्याह। मन करा दा ब्याह करने गी, पर इ'यां बाबा नखरे करा दा। उस्सै समें कुड़ी बोली पेई, आखन लगी, "मिगी पसंद ऐ, मिगी सब कुछ पसंद ऐ, मिगी मौका देओ महाराज दी सेवा करने दा। इस कुल्ली गी मिगी सोह्ना मंदर बनाई ओड़ेओ, इस कुल्ली गी मिगी सोह्ना आश्रम बनाई ओड़ेओ, इस कुल्ली दे बिच गै मिगी सोह्ने सोह्ने फुल्लें दे बगीचे लाई ओड़ेओ, इस कुल्ली बिच गै मिगी सोह्ने सोह्ने फलदार बूह्टे लाई ओड़ेओ, इस कुल्ली गी मिगी इक स्वर्ग बनाई ओड़ेओ, मिगी मौका देओ सेवा करने दा।" कुड़ी चंडी दी ही महाराज। तां आखदे ना, जेह्ड़ियां चंडी दियां कुड़ियां होन, ओह् मां प्यो दी बेइज्जती निं करवांदियां। तो उस्सै समें ब्याह होई, जद कुड़ी गी पसंद आई गेआ ते ब्याह होई। ब्याह करियै जिसलै मनु सतरूपा अपनी बच्ची गी शिक्षा देआ दे, अपनी धी गी जिसलै बावे कन्नै ब्याहेआ, ते केह् आखा दे राजा मनु? आखा दे, "बच्चू, अस तेरे नकली माता पिता हां, असली तेरे माता पिता तेरे सस्स सौह्रा। अग्गें तू नकली घर रौंह्दी ही, असली तेरा घर एह् ऐ। तेरे जेठ जठानियां ते तेरे भैनां भ्राऽ, तेरे सस्स सौह्रा ते तेरे माता पिता, तेरा पति गै तेरा परमेश्वर।" फिर लास्ट च हत्थ जोड़ियै आखेआ कि महाराज जी, साढ़ी कुड़ी कोई गलती होग ते साढ़ी कुड़ी दी गलती नहीं, ओह् माता पिता दी गलती। कुड़ी गलती करे ते महाराज जी, ओह् कुड़ी दी गलती नहीं होंदी, ओह् मां प्यो दी गलती होंदी, क्योंकि मां प्यो ने ऐसा संस्कार नहीं दित्ते दा होंदा। साढ़ी गलती समझेओ, कुड़ी गी नहीं कुछ आखेआ, सानू आखी लैओ। ब्याहियै अपनी कुड़ी गी शिक्षा देइयै चली गेआ राजा। दाज भी बड़ा दित्ता, पर दाज रक्खना कुत्थै? है गै नहीं दाज रक्खने दी जगह। उद्धरा ब्याह होआ, उद्धरा बावे ने अक्खां बंद करी ओड़ी, समाधि लाई ओड़ी। देवहूति ने सोचेआ कि मेरा पति योगी ऐ, संत ऐ, विरक्त ऐ, ते मी एह् दाज केह् करना, सारा ब्राह्मणें, ऋषियें, मुनियें गी बंडी ओड़ेआ। अपने पति दी सेवा दे विच मन लाई ओड़ेआ। सेवा इक स्वाद ऐ, जिस सेवा दे विच स्वाद आवे, समझ लैओ सेवा ठीक होआ दी। पर सेवा करनी ज्ञानी बंदे, अज्ञानी दी सेवा नहीं करनी। अज्ञानी बंदे दी कोई सेवा करेगा ते ओह् उल्टा हंकारी होई जाग कि नौकर ऐ। ओह् थुआड़ी सेवा दी कदर नहीं करेगा। अज्ञानी दी तुस जिन्नी मर्जी सेवा करो, ओह्दा कोई फायदा नहीं, कोई लाभ नहीं। क्यों? कि ओह् तुसें गी सेवादार समझा दा गै नहीं, ओह् तुसें गी इक नौकर समझा दा। सेवा जिसने करनी, कुसै ज्ञानी दी करनी। ज्ञानी दी सेवा करनी ना, ओह्दा मुल्ल पौंदा। ओह् सेवा कदें व्यर्थ नहीं जाग। जेह्ड़ी ज्ञानी बंदे दी सेवा कीती जंदी ऐ, ओह् कदें व्यर्थ नहीं जंदी। ते अज्ञानी दी सेवा तुस 10 जन्म करदे रहो, तुसें कक्ख नहीं लब्भना। उल्टा अज्ञानी गी अहंकार होई जाना कि नौकर रक्खे दा सी। अज्ञानी दी सेवा दा कोई फायदा नहीं, सेवा ज्ञानी कुसै दी करनी। उस सेवा दा, इक इक सेवा दा मुल्ल पौंदा महाराज। भिल्लनी सेवा मतंग ऋषि दी करदी, मतंग ऋषि ज्ञानी, पूर्ण गुरु, तां उसी राम मिलेआ, तां उसी भगवान मिलेआ। ते राजा नहुष जेह्ड़ा, ओह् अज्ञानियें दी सेवा करदा हा। यज्ञ ते उन्नै 99 कीते दे हे, पर उंदी सेवा करदा हा जेह्ड़े खुद ज्ञानी नेईं हे ते सप्प बनी गे, सप्प बनी गे। अज्ञानियें दी सेवा थुआड़े बिच भी अहंकार लेई आंदी ते उंदे बिच भी अहंकार होई जा। ते अहंकार जेह्ड़ा मन पर भी खतरनाक ऐ। अहंकारी बंदा जेह्ड़ा परमात्मा गी बी कुछ नहीं समझदा। अहंकार ते परमात्मा दे कोला बी उप्पर जाने दी कोशिश करदा। उस देवी ने, देवहूति ने अपने पति दी सेवा कीती। पति ज्ञानी ही, 100 साल सेवा करदी रेही, सिरा दे बाल चिट्टे होई गे। बड़े अमीर घरा दी कुड़ी ही, मैह्लें च पली दी ही। उस कुल्ली गी पैह्ले लिप्पेआ, साफ कीता, कुल्ली पर नमें कक्ख पाए, सोह्ने सोह्ने फुल्लें दे बगीचे लाए, सोह्ने सोह्ने फलदार बूह्टे लाए। महाराज जी, उस बावे दी कुटिया इ'यां बनाई ओड़ी जि'यां कोई स्वर्ग होऐ। बावा प्रेम करदा रेहा, ओह् सेवा करदी रेही। 100 साल्लां बाद जिसलै बावे ने अक्खां खोह्लियां, अक्खां खोह्लियां ते दिक्खेआ, पुछदा, "देवी, तूं कौन आ?" उन्नै आखेआ, "महाराज, तुसें ब्याह् कीते दा, में थुआड़ी धर्म पत्नी आं।" उन्नै आखेआ, "देवी, तूं मेरी सेवा करदी रेही?" जिसलै बावे ने अक्खां खोह्लियै दिक्खेआ, ओह् जेह्ड़ी कुल्ली परानी सड़ी बनी दी ही, ओह् सोह्नी कुल्ली बनी गेदी, सोह्ना आसरम बनी गेदा, फलदार बूह्टे लग्गी गेदे, फुल्ल लग्गी गेदे। बाबा बड़ा खुश होआ। उन्नै आखेआ, "जेह्ड़ी गुरु घर दी सेवा, गुरु दी सेवा होंदी।" बड़ा खुश होआ ओह्दे उप्पर। आखन लगा, "देवी, कोई वरदान मंग मेरे कोल, तू सेवा कीती ऐ, कुछ मंग।" आखन लगी, "प्रभु, जिसलै मंगने दा समां हा, उसलै तुसें अक्खां निं खोह्लियां, हून तुस मंगने आह्ला आखा दे ते में बुड्ढी होई गेदी, हून केह् मंगां?" बाबा सेही करी गेआ, अजें मेरी पत्नी दे मना बिच सुख भोगने दी इच्छा ऐ। अजें संसारिक सुखें दी वासना ऐ एह्दे अंदर। उन्नै आखेआ, "बोल।" उन्नै आखेआ, "प्रभु, हर पत्नी गी पति दा सुख चाहिदा होंदा, पर तुसें समाधि लाई ओड़ी। हून में बुड्ढी होई गेई आं, बड़ी मुश्कलें में जुआनी कड्ढी ऐ। हून मेरे च मंगने दी हिम्मत नहीं रेही।" बावे ने सोचेआ, नेईं। बावे ने आखेआ, "जा देवी, एह् जेह्ड़ा तलाऽ ना, एह् भगवान दे अत्थरुएं कन्नै बने दा। एह् नारायण भगवान जिसलै वरदान देन आए हे, नारायण सरोवर, जिसलै भगवान वरदान देन आए हे ना, ते भगवान ने आखेआ हा, 'जा, एह् तलाऽ मेरे अत्थरुएं कन्नै बनेआ, एह्दे बिच जेह्ड़ा स्नान करग, जो मना च सोचियै चलोभी मारग, ओह् मनोकामना पूरी होई जाग। ते देवी, जा, एह्दे बिच डुबकी ला, तू फिर 16 सालें दी कुड़ी बनी जागी। फिर जि'यां तू ब्होन आई ना, इ'यै नेही नौजवान कुड़ी बनी जागी।'" ते देवहूति ने आखेआ, "बाबा, ठीक ऐ, में चलोभी मारङ ते 16 सालें दी कुड़ी बनी जाङ, तू फिर अक्खां बंद करी ओड़ेआं, मी रेही तेरे स्यापे करने। ओह्दा केह् फायदा बाबा? मजा तां, पैह्ले चलोभी तू मारें ते फिर मी मारें, ते जां फिर कट्ठे बाहां फड़ियै, जि'यां अजकल आह्ली दवार मारदे।" महाराज, जनानी ने इक बंदा गै रोई ओड़ेआ। हून मिगी कथा, उत्थै पठानकोट दी गल्ल ऐ, सुनेओ। एह् कोई 5-7 दिन, कोई मणि महेश दा, शायद ओह् बी सुना दे होन यूट्यूब उप्पर, जि'नें सनाए दा। मणि महेश दा आया ते घर गेआ, आखन लगे, "प्रयाग कुंभ न्हान गे अस दोए बुड्ढी बुड्ढा।" दोए बुड्ढी बुड्ढा कुंभ न्हान गे ते जनानियें आदत होंदी ऐ, घर आह्ले दियां बाहां फड़ियै ते चलोभी मारनियां। फिर इक थोड़े मारनी, राम राम इक, राम राम दो। ओह् कुतै बेचारा बंदा हा माड़ा, उसी होए दा हा धरंग, ते पानी ही ठंडा, ते बुड्ढी ही तगड़ी थोड़ी। ओह्दियां बाहां फड़ियै ते आपूं गै सना दे हे, ओह् दोए धी सना दे हे। एह् हफ्ता पैह्ले दी गल्ल, हफ्ता बी नेईं तौले। आखन लगा, "कोई भगवान बचाई गेदा, कोई इज्जत रक्खी गेदा, नेईं ते नूंहें कोलू बी त्रप्पड़ पौने ते पुत्तरें कोलू।" आखा, "इन्नै मेरी बाहां फड़ियै ते अक्खां बंद करियै राम राम इक, राम राम दो, राम राम त्रै।" आखा, "इन्ने धोड़ी मेरे पैरें च बोलियै ते रुल लगी पेआ, मी रुल लगी पेआ, ते मेरे कन्नै कन्नै एह् बी रुल लगी पेई।" आखा, रौला पाया, जिसलै रौला पाया, ओह् दो त्रै, पंज सत्त नौजवान आए ते उ'नें सानूं खिच्चियै बाह्र कड्ढे, ते दोए मरी गेदे हे, बुड्ढी बी ते बुड्ढा। ते इ'यै लेइयां जेह्ड़ियां चलोभियां, तां बी सना दा हा, इ'यै गल्ल देवहूति आखा दी, मजा तां जे कट्ठे स्नान करचै। तुस बी न्हाओ, तुस बी 17 सालें दे बाबा बनी जाओ, में बी न्हां ते में बी 16 सालें दी कुड़ी बनी जां, मजा तां। मी न्हाइयै 16 सालें दी बनी जागी, तूं फिर अक्खां बंद करी ओड़गा। अग्गें बड़ी मुश्कलें मी अपनी जवानी कड्ढी ऐ, फिर निं रेही स्यापे करदी। पैह्ले बाबे ने चलोबी मारी, जि'यां बाबे ने चलोबी मारी, महाराज बाबा 17 सालें दा मुड़ा बनी, सुंदर काया पलटी होई। ते जेह्ड़े जोगी होंदे ना, इं'दे कोल काया पलटने दी शक्ति होंदी। ओह्दे बाद च आखन लगा, "देवी, हून तू बी न्हा।" जिसलै ओह् बुड्ढी न्हाई, बुड्ढी न्हान गेई, चिट्टे बाल होए दे, मैली जेही साड़ी, जिसलै बुड्ढी ने चलोबी मारी, बाहर निकली ते बुड्ढी 17 सालें दी कुड़ी बनी, चूड़ा हत्था च पेदा, ऐ सोह्ना रूप, दुखी ना होई। कंढे दिखदी ते हजारां स्त्रियां कोई बधियै बधियै साड़ियां लेइयै खड़ोती दियां। कुसै ने मेकअप दा समान फड़े दा, कुसै ने खड़ावां फड़ी दियां, कुसै ने साड़ी फड़ी दी, बधियै बधियै साड़ियां बनारस दी। बाहर निकली दिखदी र्हान कि इस आश्रम च ते कोई बी नहीं ही। इन्नियां स्त्रियां कुत्थुआं आई गेइयां? इन्नियां सुंदर सुंदर स्त्रियां, इन्नियां बधी बधियै साड़ियां। अपने घरै आह्ले गी पुछदी, "महाराज, एह् कौन न?" उन्नै आखेआ, "सब तेरियां नौकरेआनियां।" हैं? सब तेरियां नौकरेआनियां? कमाई महाराज, बाबे ने कमाई कीती दी। बाहर औंदी ऐ पानिया च, पुछदी ऐ, "देविये, तुस कौन ओ?" इक बोलदी, "मी गंगा," दूई बोलदी, "मी यमुना," त्री बोलदी, "मी सरस्वती।" सारियां नदियां महाराज साड़ियां लेइयै खड़ोती दियां ओह्दी सेवा वास्ते। कोई आखा दी, "मेरी साड़ी पा," कोई आखा दी, "मेरी साड़ी पा," कोई आखा दी, "मेरी साड़ी पा।" बक्खरी बक्खरियां साड़ियां लेइयै खड़ोती दियां। क्या महाराज जी, जेह्ड़ा भगवान दी नौकरी करदा ना, ओह्दी नौकरी करने वास्ते हजारां लोक त्यार न। पक्की गल्ल ऐ महाराज। तुस भगवान दी नौकरी करो, थुआड़ी नौकरी करने लेई बड़े बंदे त्यार होई जंदे। बाबे ने भगवान दी नौकरी कीती दी ही। भगवान ने मुफ्तो मुफ्त नौकरियां दियां ते नौकर देई ओड़े। कमाई है ना, फिर इक विमान देई ओड़ेआ, उस विमान विच गै बैडरूम, उस विमान विच गै मतलब रसोई बनी दी, लाबी बनी दी, सारा समान उस विमान दे विच। जि'यां हून में गेदा हा ना मुक्तिनाथ, नेपाल दे विच, कोई म्हीना पैह्ले नेपाल च गेदा हा ते बापस आवा दा हा ते में आखेआ, "गर्मी बड़ी ऐ, चलो सैर दी टिकट कटाई लैना।" ते ओह् में रेलगाड़ी कटाई लेई, ए क्लास एसी, जेह्ड़ा ओह् डब्बा जेहा होंदा, बंद डब्बा होंदा, पैक डब्बा। बधिया एसी कराई लेआ, में सैर चली जा। ते ओह् ओह्दे च सीटा पर गेआ में सेई। हून इक सीट इद्धर खाल्ली, दो सीटां होंदियां, द'ऊं जनें वास्ते होंदियां। बाकी ओह् पैक डब्बा होंदा। हून मी कल्ला, मी सीटा पर गेआ बेही, ते बड़ा मजे च, में बड़ा मजे च, जिसलै दो त्रै स्टेशन लंघेआ, ते मेरे कन्नै सीटा दे उप्पर आने कोई मरी दी बुड्ढी सुआली। ओह् महाराज जी, मरी दी बुड्ढी लेई आई ते आन मेरे कोल रक्खी। दस्सो, इं'दा दे बिच डब्बा पैक, कोल मरी दी जनानी, नींदर औंदी? उ'नें बी कुतै नेईं गड्डी थ्होई होनी ते उ'नें रेला, उ'नें बी सीट बुक करनी मरी दी जनानी वास्तै। ते आन मेरे कन्नै सुआली ओह्। मी टीटी आया, महा, "भ्रा मेरेआ, मिगी तूं जनरल डब्बा देई ओड़ ते इत्थूं कड्ढ। मी पैसे निं लैंदा, मिगी इत्थूं कड्ढ, मिगी ते डर लग्गा दा, मरी दी जनानी मेरे कोल सुआली होई।" अग्गें रात पेई दी। ते ओह् टीटी ने मिगी उत्थूं कड्ढेआ ते दूई जगह भेजेआ। ते में तां सना दा हा कि इ'यां पैक डब्बा आई गेआ विमान। महात्मा ते देवहूति बैठे, 100 साल विमान उप्पर गै उड़दा रेहा। जिन्ने सुख भोगी भोगियै देवहूति दा मन भरोची गेआ, संसारिक सुख भरोंदा निं ऐ बंदे दा मन, पर ओह्दा भरोची। कोई पुन्न हो ना ते फिर बंदे गी बराग होंदा इस संसार बिच। नेईं ते बंदे दा मन सुखें गी भोगी भोगियै भरोंदा नेईं ऐ, पर जेह्दे पुन्न ज्यादा होन, मीरां आंह्गर लेखा कोई, ओह्दा मन भरोई जंदा, ओह् संसार गी मिथ्या समझदा ते मालक दा भजन करी लैंदा। ते सुख निं ऐ जि'नेंगी अस सुख समझा दे आं, दुख न। सुख सिर्फ सत्संग ऐ, सत्संग गै सुख ऐ। उस मौके जिसलै देवहूति दा मन भरोची आखन लगी, "महाराज जी, हून विमान ख'ल्ल तुआरो।" ते विमान उसलै ख'ल्ल उतरेआ जिसलै नौ पुड़ियां होई गेदियां। जिसलै नौ पुड़ियां होई गेदियां हियां ना, फिर विमान ख'ल्ल। जिसलै बच्चे होई जान ते अपने आप गड्डी रुकी जंदी। तुस दिखदे निं ऐ, जिसलै नमां-नमां ब्याह् होंदा, तमोल कुड़ी गी बी थ्होए दा होंदा, तमोल मुड़े गी बी थ्होए दा होंदा, मोटरसाइकिल साल इक रुकदा गै नेईं। रुकदा मोटरसाइकिल? अज्ज बागे बाहू, कल वैष्णो देवी, परसों कुतै, ओह् जिसलै तमोल मुक्की जंदा ते मोटरसाइकिल दा। इ'यां गै नौ पुड़ियां जिसलै होई गेइयां, फिर जाइयै बाबे दा विमान ख'ल्ल आया। नौ पुड़ियां पालियां, जिसलै जुआन होइयां, बाबे ने आखेआ, "ओहो, भी कैसा बंदा आं, इन्नी सोह्नी भगवान दी भक्ति करदा हा, केह्ड़े जंजाल च फसी, केह्ड़े जंजाल च फसी गेआ।" इक दिन बाबे गी बराग होई गेआ, कमंडलू लेआ ते घरा नट्ठन लगा। देवहूति ने आखेआ, "महाराज जी, कुत्थै जा दे?" आखन लगा, "मेरा मन घर निं लग्गा दा, भजन करने गी चलेआ।" उन्नै आखेआ, "महाराज, पैह्ले कुड़ियां ब्याही लैओ, नेईं ते लोकें बेइज्जती करनी। घ्रिस्ती बंदे दा कम्म ऐ बच्चे ब्याहियै ते फिर भजन करना। बच्चे छोड़ियै ते चली जाना बाहर, छप्पी जाना, ओह् भजन निं होंदा ऐ। इस करियै बच्चे पैह्ले ब्याहो ते फिर जाओ जिद्धर जाना।" नौ कुड़ियां बाबे ने ब्याहियां सत्तें रिशियें कन्नै। सत्तें रिशियें कन्नै नौ कुड़ियां ब्याहियां। फिर बाबा नट्ठन लगा। फिर देवहूति ने रस्ता रोकी लिया, आखन लगी, "बाबा जी, कुत्थै जा दे?" आखन लगा, "हून ते जो जानदी ऐ, जान दे, कुतै भजन करूं, हून ते कुड़ियां बी ब्याही ओड़ियां।" आखन लगी, "महाराज जी, जां ते मिगी कन्नै लेई जाओ, में थुआड़ी पत्नी आं, ते जां फिर मिगी इक पुत्तर देई जाओ, जेह्दे स्हारे-स्हारे में घ्रिस्ती च रवां।" बड़ी शैल कथा तुस एह् सुनेओ, क्योंकि भगवान औन लगे न हून इस कथा च। और जिस कथा च भगवान दा अवतार होवे, ओह् कथा बस, जेह्दे कन्नै भगवान कन्नै जुड़े, ओह् कथा। आखन लगी, "जां मिगी इक पुत्तर देई जाओ, ते जां मिगी कन्नै लेई जाओ जंगले च।" बाबे ने सोचेआ, भजन कल्ले होंदा, भजन कल्ले होंदा। बाबे गी चेता आई गेआ, जिसलै उन्नै आखेआ ना, "मिगी इक पुत्तर देई जाओ, जेह्दे स्हारे में रवां।" कर्दम रिशी गी चेता आई गेआ, भगवान दा वचन ऐ, भगवान कोलू एह् बी वरदान मंगे दा हा कर्दम रिशी ने कि प्रभु, मिगी कोई धर्म पत्नी मिले ते ओह्दे बिच्चों तुस मेरे घर पुत्तर बनी जाओ। भगवान ने आखेआ हा, "जा, में तेरे घर साक्षात पुत्तर बनियै आऊं।" महात्मा गी चेता आई गेआ कि भगवान ने वचन कीते दा कि में तेरे घर पुत्तर बनियै आऊं। उस्सै मौके नमें कुड़ियें दे बाद च 10मीं संतान जेह्ड़ी कर्दम ऋषि और माता देवहूति दे घर होई, ओह् साक्षात नारायण भगवान दा अवतार होया, कपिल भगवान। बोलो कपिल भगवान। आहा, प्रभु आई गेआ, परमात्मा आई गेआ पुत्तर बनियै। पीलियां पीलियां जटां, इन्ना सुंदर रूप भगवान दा। माता देवहूति खुश होई, पुत्तर गी भगवान प्रगट होया। कर्दम ऋषि गी पता हा कि भगवान ते पुत्तर है ते नारायण। कोई कोई पहचानदा भगवान गी महाराज जी। कर्दम ऋषि ने अपने पुत्तरा दियां चार पकरमा लेइयां। चार पकरमा लेइयै ते दंडवत प्रणाम कीता। लम्मे पेइयै पुत्तरा गी प्रणाम कीता। पुत्तरा गी प्रणाम करियै ते करमंडलू फड़ेआ ते पता चली गेआ। देवहूति गी शक पेई। जिसलै प्यो ने पुत्तरा दियां पकरमां लेइयां ते पुत्तरा गी लम्मे पेइयै प्रणाम कीता ना, घरै आह्ली गी शक पेई गेआ कि पुत्तर प्यो गी मत्था टेकदा, कि प्यो पुत्तरा गी मत्था टेकदा। कोई गल्ल बिच काला काला है दाल च। घरै आह्ली पुछदी, "महाराज जी, मेरा प्रश्न दा उत्तर देई जाओ। हर कोई पुत्तर पिता गी प्रणाम करदा ऐ, पर तुस पुत्तर गी प्रणाम की करा दे?" कन्नै पकरमा लैंदे। करदम ऋषि ने आखेआ, "देवी, इसी पुत्तर नहीं समझेआं, एह् नारायण आए दे, परम पिता परमात्मा, साक्षात भगवान तेरे घर पुत्तर आए दे न। इसी पुत्तर कदें नहीं समझेआं, पुत्तर समझगी ते फसी जागी संसार च। एह् जीव निकलने लेई आए दा संसार च, फसने लेई नहीं आए दा। देवी, मैं जा दा, पर इसी पुत्तर नहीं समझेआं, एह्दे कोल सत्संग सुनियै ते अपना कल्याण करी लै।" एह् भगवान उ'ऐ जिन्नै गीता सनाई ही अर्जुन गी, ते उ'ऐ भगवान ही जिन्न उद्धव गी गीता सनाई, अर्जुन गी गीता सनाई। एह्दे कोलों गीता सुनी लैआं ते अपना कल्याण करी लैआं। इन्नी गल्ल आखियै ते चली पेआ ओह् तप करन। राजा परीक्षित दे मन च शंका होई। राजा परीक्षित पुछदे, "गुरु जी, इक गल्ल दस्सो, भगवान दा भजन करन ओह् जंगलें च जा दा ते भगवान घर आए दा ते उसी जंगलें च जाने दी केह् लोड़?" मेरे मना च शंका होई ऐ कि जद भगवान घर आई गेआ ते फिर कोह्दा तप करन जा दा? सुखदेव भगवान आखा दे, "राजन, एह् भगवान दी माया बड़ी विचित्र ऐ, बड़े बड़े ऋषि योगियें गी मोही लैंदी।" महात्मा स्याना हा, उसी पता हा कि जे मैं घर आ ना ते कुतै पुत्तर मोह च फसियै अपना समां नहीं बर्बाद कर लै। जिन्ना बंदा दूर होइयै भजन करे, इन्ना ख्याल ज्यादा होंदा, ते जिन्ना लागे रवे, ओह् लीला दिक्खी दिक्खियै फसदा रौंह्दा संसार च। एह् वसुदेव ने बी प्रश्न कीते दा ऐ नारद अग्गें कि महाराज, मेरे घर कृष्ण आए दा ते मिगी पुत्तर मोह ऐ, मिगी ज्ञान देई जाओ। एह् 11वें स्कंद च कथा औनी। उस्सा समें ते दूर होइयै भजन करग ते ख्याल ज्यादा औंदा। तुस हरिद्वार जागे ओ ते थुआढ़ा घर मता ख्याल जाना, मता ख्याल जाना। जिन्नी दूर होवे बंदा, इन्ना ख्याल मता जंदा। थोड़ा दूर होइयै भजन करना चाहिदा। ते माया बड़ी विचित्र ऐ, इस करियै महात्मा चांह्दा कि मैं कल्ले बेहियै कोई राम राम आखां। माता देवहूति गी पता हा कि भगवान आ, मेरा पति कदें झूठ नहीं मारदा। माता देवहूति ने जिसलै पुत्तर थोड़ा जेहा जवान होया ना, इक दिन माता देवहूति ने इ'यै नेही व्यास गद्दी बनाई अपने घरा च, इ'यै नेही गद्दी बनाई, बड़ी शैल गद्दी। इन्ने धड़ी बाहरा कपिल भगवान खेलदे खेलदे आई गे। कपिल भगवान अपनी मां गी पुच्छा दे, "मां, एह् गद्दी कोह्दे वास्ते बना दी तूं?" मां आखन लगी, "बच्चू, तूं एह्दे उप्पर बौह्।" पुत्तरा गी उप्पर बठाया, आपूं भुञां बेही गे। भगवान आखा दे, "मां, केह् लीला करा दे?" उन्नै आखेआ, "महाराज जी, मां आखियै मेरियें अक्खियें च घट्टा निं पाओ।" केह् आखा दी मां? "केईं जन्म मेरे बर्बाद होई गे। मैं अनपढ़ स्त्री आं, स्कूला निं पढ़ी दी। महाराज जी, मां आखियै मिगी भलेखा निं पाओ, मिगी पता ऐ कि तूं भगवान, मिगी पता ऐ कि तूं भगवान आ, ते मिगी कोई ऐसा सत्संग सनाओ जेह्दे कन्नै मेरा बुद्धि दा कल्याण होई जाए। केईं जन्म में अपने बर्बाद करी ओड़े न, एह्कड़ा जन्म में अपना बर्बाद नहीं करना चांह्दी। मिगी भगवान जी सत्संग सनाओ, तुस पुत्तर आ, नहीं तुस भगवान।" ओह् आखा दा, "मां, में तेरा पुत्तर आं, तूं मेरी मां।" आखा दी, "ना, मेरा पति कदें झूठ नहीं मारी सकदा, ओह् तपस्वी ऐ, मेरा पति जिसलै तेरा जन्म होआ ते उसलै शिक्षा देई गेआ हा, इसी पुत्तर निं समझेआं, इसी भगवान समझेआं। महाराज जी, तुस भगवान ओ। जिसलै कपिल भगवान ने दिक्खेआ कि हून मेरी मां मिगी पहचानी गेई ऐ, उन्नै आखेआ, "मां, सुन, फिर हून सत्संग सुनना।" ते फिर बुड्ढी अग्गें बेही गेई ऐ, भगवान गी उप्पर बठाया, आपूं भुञां बेहियै अपने पुत्तरा कोल सत्संग सुन लगी। भगवान आखा दे, "मां, सत्संग जेह्ड़ा, एह् बंदे गी भगवान कन्नै मलांदा।" ते मां आखा दी, "बच्चू, सत्संग कुत्थूं मिलदा?" उन्नै आखेआ, "मां, संतें कोल।" ते बुड्ढी मां आखा दी, "प्रभु, संत कौन होंदे? संतें गी कि'यां पहचानना?" उन्नै आखेआ, "मां, जेह्ड़े संत होंदे, ओह् अजात शत्रु होंदे, उं'दी कुसै कन्नै शत्रुता नेईं होंदी। जेह्ड़े संत होंदे, ओह् बरागवान, बरागी होंदे, त्यागी होंदे, और उं'दे च तितिक्षा होंदी, मान सम्मान दे भुक्खे नेईं होंदे, दूए गी मान देइयै खुश होंदे।" एह् लक्षण सारे मां संतें दे न। संतें कोल सत्संग मिलदा ऐ। सत्संग बंदे गी भगवान कन्नै मां मलांदा ऐ। जीव दा सुभाऽ ऐ कि सत्संग करना चाहिदा। सत्संग कन्नै बंदे दा कल्याण होंदा ऐ। आखन लगी, "महाराज, में अनपढ़ आं, मिगी एह् समझ निं आवा दा, मिगी कोई सरल जेहा सत्संग सनाओ। एह् जीव कौन ऐ? एह् आत्मा कौन ऐ? एह् परमात्मा कौन ऐ? एह् सारा कुछ मिगी दस्सो, जेह्दे कन्नै मेरियां गंढां खु'ल्ली जान।" एह् गंढां लग्गी दियां निं साढ़े अंदर, मैं मेरी दियां। एह् जेह्ड़ियां मैं मेरी दियां गंढां न, खोलो भगवान, तुस खोली सकदे ओ। तुस प्रभु ओ, तुस नारायण ओ, तुस कृष्ण ओ, मेरियां गंढां खोलो, मेरा कल्याण करो। अपने पुत्तर अग्गें प्रार्थना करा दी ऐ बुड्ढी मां, मेरा संसार दे सुख भोगियै संतुष्ट होई गेदी आं मैं। मेरा हून सत्संग गै जीवन ऐ। एह् आत्मा कौन ऐ, परमात्मा कौन ऐ, जीवात्मा कौन ऐ? एह् संसार केह् ऐ, ईश्वर केह् ऐ, एह् सब मिगी समझाओ। उसलै कपिल भगवान आखदे, मां, 24 तत्वें दा जीवात्मा, 24 तत्व जेह्ड़े, एह् जीव ऐ। आखन लगे, महाराज, केह्ड़े तत्व होंदे? संख्य शास्त्र दा ज्ञान दित्ता। संख्य शास्त्र जेह्ड़ा ऐ, कपिल भगवान दे मुख चों निकले। साढ़े छे शास्त्र न। जेह्ड़ा संख्य शास्त्र ऐ, कपिल भगवान ने अपनी मां गी सनाया। आखदे नी, 18 पुराण, छे शास्त्र। उन्नै आखेआ, मां, जीव कि'यां बनदा ऐ? मां पुछदी, जीव कि'यां बनदा? अस सारे जीव आं, अस सारे जीवात्मा। एह् कि'यां बनदा? परमात्मा कि'यां बनदा? सब किश सनाओ।